ओ लग्गी, एन नेम्हा सेक्का। कुँड़ुख़रो, इन्ना नम्है कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बरचकी रई इलिस कुजूर अमेरिका ती। और अमेरिका ती नम्है गने इन्ना कुँड़ुख़र गने कछनखरओ। तो इलिस कुजूर, एन निंगन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू परिचयदन, स्वागत नन्दन। ओ लग्गी। ओ लग्गी। जमेरिन जोहार और ओ लग्गी। एन इसन अमेरिका ती बअदन, एन एलिस कुजूर, और पद्दा खेप ती जमेर एंगन लक्ष्मी ती हूँ अख़नर, आंगे ती एकअम नामे ती हूँ नीम पुकारा ओंगदर एंगन। तो, या। परिचय नू, परिचय निंग्है पद्दा गुट्ठी हूँ तेंगके तनी। अच्छा, एन बरदन, एंग्है जनम करम गा, मतलब एंग्है नहियार, आयो ही नहियार नू मंजकी चा, हन्नी छत्तीसगढ़, जशपुर राजी नू। लेकिन एंग्है, मतलब, बाबास ही एड़पा डुमरडांड पद्दा, आद डुमरी हन्नी ब्लॉक नू मनी, गुमला डिस्ट्रिक्ट। और तेकर पद्दा खेप नू एन बतरे हन्नी गुट्ठी, लिटिया क्लास गुट्ठी पढ़चकचकन, तेकर बाबास एंगन हॉस्टल नू सज्जेचस नर्सरी क्लास तिम। हन्नी ओन्टा कॉन्वेंट स्कूल मनालिया जो सिमडेगा और तोरपा ही मझी नू ओन्टा पोकला अड्डा रई असन। तो पोकला, तो आ स्कूल सेंट मेरीज स्कूल कुद्दा ही नामे ती अख़नर। तो असन एंगन सज्जका चिच्चका चस, तेकर असन एंग्है सातवाँ क्लास गूटी पढ़चकन। तेकर असन हन्नी स्कूल ही हन्नी अफिलिएशन गुट्ठी मा होचका चर, जैसे बोर्ड ती रजिस्टर मा नंजका चर, तो ईमिम पहला बैच रहचकम। तो आद पास हूँ मा मनालिया, ख़ने एमन और तैय्यर चर आदे उर्सलाइन कॉन्वेंट मूरी। तो अस्ते केन असन एडमिशन नन्ता चर चिच्चर, आठवाँ नू ख़ने, और फिर 10वाँ अस्ते पास नंजकन, तेकर बढ़िया फर्स्ट डिवीजन ती पास नंजकन और अस्ता सिस्टर हूँ बढ़िया रहचर, प्रोत्साहित ननालियर। तेकास अस्तेक मुंजकन, तेकास एंगा गे लग्गिया कि मतलब आगे पढ़ना रई, असन 10वाँ गूटी फिर रआलिया ना, तो फिर, हाँ, तो फिर एन और एंग्है इच्छा रहचकी चा कि आगे पढ़ओन, तेकर पता लगकी चा कि एंग्है सीनियर्स ने ने हन्नी संत जेवियर्स गुट्ठी नू उरखका चर, संत जेवियर्स डोरंडा स्कूल गुट्ठी नू। तो बाबासिन एन बाचकन कि एंगा गे, एन इसन पढ़आ बेद्ददन बाचकन। ख़ने तानिम हन्नी संगेम केरकम हर फॉर्म गुट्ठी भरचकम। तेकर पहली बार अउला एंगन बाबस मतलब संगे नू होच्चस तंग्है ती और ओन्द्रस बरचस। मते बचपन नू एन नेखा नेखा गने काला बरआ लिकन एन्नेम बाबस समय मा ख़क्खरआलिया और पद्दा ती कटिस गेच्छा मनालिया, ख़ने होआ ओन्द्रआ गे हूँ कटिस दिक्कत मनालिया एंगन, हॉस्टल गुट्ठी नू अंड़सतआ चाआ गे गुट्ठी। तो ने ने नेकिम नेकिम रआलियर ख़ने पाँचवा क्लास ती में एकले काला बरआ शुरू नंजकचकन। तो पहली बार अउला एंगा गे बड़ा अच्छा लग्गिया कि मतलब बाबस एंगन एडमिशन हन्नी, मतलब एग्जाम चिआ गे ओन्द्रकादस और मतलब एग्जाम चिच्चकन, हन्नी एंट्रेंस एग्जाम मनी मला संत जेवियर्स डोरंडा स्कूल नू, हन्नी 12वीं, 11वीं क्लास एंट्रेंस नना गे। तेकर आजो अन्ती डुमरी ती गुट्ठी ओन्टा दू ठू बस बरआलिया। तो पहला बस 3 बजे एम्है पद्दा ती कट्टालिया। ख़ने 3 बजे तक बस नन धरचकम, तेकम राँची कम से कम एन्नेम 10 बजे अंड़सता चा, 10:30 ती परीक्षा रहचा, परीक्षा 1-2 घंटा ही रहचा चिच्चकम। तेकास मतलब और जल्दी जल्दी और किर्रकम एड़पा माखा मंजकी किर्रकी चा, इन्दा 10-12 बजा किर्रकी चा। तो अन्नु आयो परेशान मनालिया एड़पा नू, ख़द्दर गने, दू तीन जन एंग्है हन्नी बहिनर गुट्ठी हन्नी रअनर, तो परेशान मनालिया, अखने गन्ती फोन गुट्ठी मार आलिया ना। तो लेकिन अन्नेम अन्नेम तो परिस्थिति नू जैसा भी रहचा, तेकस एंगा परीक्षा लिखचकन, सिलेक्शन मंजा केरा, तेकर एडमिशन होचकन, अस्ते किम 12वीं नंजकन, तेकर 12वीं नंजकन हर जैसे पता मा रहचकी चा ना कि एन्दरा नन्ना रई, एन्दरा आगे एन्दरा नन्ना रई, काहे कि आद साइंस स्ट्रीम रहचा। शुरू नू गा एंग्है इच्छा रहचकी चा कि कॉमर्स नू कालोन गुट्ठी, ख़ने बाबस आइडिया चिच्चा, मतलब आस ढेर आलर गुट्ठी कॉमर्स गुट्ठी आगे पढ़चका चर मला, हर एड़पा नुम रआलियर, ख़ने एन्दरा हूँ मा ननालियर गुट्ठी, ख़ने बाचस कि कॉमर्स एन्दरा होए, साइंस आद, और एंग्है इच्छा मा रहचकी चा, जबकि एन और साइंस नुम पढ़ारकन केरकन। सेंट जेवियर्स नू ख़ने साइंस दिकिम रहचकी चा, मतलब साइंस स्ट्रीम ही 11वीं और 12वीं रहचकी चा। तो जैसा भी असन पास नंजकन और इंटरेस्ट एंग्है बायोलॉजी नू रहचा शायद 10वीं क्लास तिम गुट्ठी। अच्छा, अच्छा। हाँ, 10वीं क्लास तिम गुट्ठी, मतलब जैसा एंगा गे बड़ा इंटरेस्ट बरआलिया बारी। तेकस 11वीं 12वीं नू भी अच्छा नंजकन बायोलॉजी हन्नी गुट्ठी ती। तेकर जमेर एंग्है संगियर गुट्ठी मेडिकल गुट्ठी पढ़आ केरा, कालानर गुट्ठी। ख़ने एंगा गे समझ नू बरचा एन्दरा नू, काहे कि पद्दा ती बरचका ने गाइडेंस चिओ ना। अस्ते कटिस गाइडेंस कम मनी, ख़ने एंग्है संगियर संगे हूँ एन हूँ मेडिकल गुट्ठी एग्जाम चिआ लिकन, मतलब अदिन बअनर इंग्लिश नू हर्ड मेंटालिटी ना। तो जैसे कि आलर एकासे चलरअनर अन्नेम चलरना बअना बेसे। तेकर मेडिकल गुट्ठी नू चिआ लिकन एग्जाम, तेकर एंग्है बहुत अच्छा, ओन्टा दू झन बहुत अच्छा बढ़िया संगियर बंचका केरका चर, तो एंग्है अक्कुन हूँ आर गने हन्नी रई, तो अदी नामे अलका लकड़ा रई, तो तंग्यो तम्बर हूँ एंगन बहुत सहायता नंजर, काहे कि इंग्यो एम्बर गा पद्दा नू रआलियर, एंग्है संगे उर्मी बारी रआ पोल्लालियर ना, और तो तंग्यो तम्बा हूँ बहुत सहायता नंजर, मतलब जैसे जैसे दुयो झन संगे संगे एग्जाम गुट्ठी चिआ लिकम मेडिकल गुट्ठी, तो जैसे आ ख़ने दिल्ली हूँ केरकाचकम ख़ने तंग्यो संगे बरचकी चा एंग्है गने, एम्है गने, और फिर मतलब और कोलकाता गुट्ठी, आ ख़ने गा सेंटर अबड़ा अबड़ा ती गुट्ठी ख़क्खरआलिया ना, राँची नू मा मनालिया। तो अदी संगे संगे और दुयो झारी नामे A ती बरआलिया, तो मतलब ओन्टम सेंटर ख़क्खरआलिया। ख़ने नीकिम नीकिम अंड़सताचालियर। ख़ने एन्नेम संगे संगे आलर गने हन्नी ननर की उर्मी बारी आयो बाबार गने डिपेंडेंट मा रहचकन ओन सन्नी तही। तो इच्छा रहचा ख़ने नेखा नेखा ती एन्नेम एकअम लेखे हन्नी नंजकन। तेकर मेडिकल नू हूँ झारखंड कंबाइन नू एंग्है उरखी केरकी चा। अच्छा, हाँ, हाँ। तो झारखंड कंबाइन नू एंग्है PT नू गा 30 रैंक बरचकी चा। तेकर हन्नी नू दा मेंस नू कहे कि एन ई जो दिल्ली ता PMT चिआ गे बरचका चा, तेकर किर्रकम हर कटिस दोसरा उल्लम परीक्षा रहचा ख़ने ख़ोख़ा मंजा केरा, 70 रैंक मंजा। तो एन सोचकन पता मला एका हन्नी ख़क्खरओ, मतलब एग्रीकल्चर ख़क्खरओ का एका वेटरनरी ख़क्खरओ का एका हन्नी ख़क्खरओ सोचकन। और अखनेम ओन्टा हन्नी बायोटेक्नोलॉजी ही खूब हन्नी न्यूज़ नू बरआलिया ना। तो एन एंग्है संगनी ही एड़पा नुम रहचकन, हन्नी उदा, आर ही एड़पा हुसन, आगे गा न्यू पुलिस नू, पुलिस लाइन हुसन राँची नू रआलियर, इन्ना ली गा जो पंडरा तरा शिफ्ट मंजर। तो असन किम रहचकन, ख़ने बुधवार, ओन्टा असन प्रभात खबर बरई ना। हाँ, हाँ, बरई अक्कुन। हाँ, हाँ, प्रभात खबर नू बुधवार उल्ला ओन्टा एजुकेशन ही गुट्ठी चिअनर। अक्कुन चिअनर का मला, आ ख़ने चिआलियर। तो अन्नु एजुकेशन ही खूब रहचकी चा, तो पहला पेज नू बायोटेक्नोलॉजी ही खूब रहचकी चा। तो एन सोचकन, पढ़चकन, लिखचकन, अन्नु पढ़चकन एंगा गे बड़ा इंटरेस्ट बरचा। अच्छा, ईद गा बहुत अच्छा हके हन्नी बेसे। तो आद एंग्है टर्निंग पॉइंट रहचा। और अन्नु एन, तेकासे एन सोचकन चलो, बॉटनी ती गा एन हन्नी अगर मेडिकल गुट्ठी नू मल हूँ मनी तो बॉटनी ती गा एन ग्रेजुएशन मल ननोन। एन होओन तो कोई स्पेशलाइजेशन कोर्स होओन बअना बेसे लग्गिया। तेकर एन आजो बायोटेक्नोलॉजी गुट्ठी ती अप्लाई नना, तेकर हुसन वुमेन्स कॉलेज पता नंजकन कि हुसन वुमेन्स कॉलेज नू हूँ मनी, तेकर और हुसन BIT Mesra गुट्ठी नू मनी, तो और फिर हुसन, तेकर और बहरी ता हूँ हुसन, ठीक है, मतलब कोइंसिडेंटली दिल्ली ता हूँ गुट्ठी उरखकी चा, ऑल इंडिया लेवल नू। तो एन फॉर्म भरचकन, अस्ते एडमिट कार्ड गुट्ठी ख़क्खरा, एग्जाम गुट्ठी और फिर चिआ केरकन एन। दिल्ली नू, YMCA नू मंजकी चा। तेकर असन, हाँ, असन सेंटर रहचा, तेकर चिचकन गुट्ठी, तेकर और फिर पता लगिया कि एंग्है मंजा केरा असन। ख़ने मंजा केरा। हाँ, हाँ। तो एन, और एंग्है एका उल्ला मंजा केरा, तेकस एंगन मिख़ियर कि नीन बरय एडमिशन नना इसन, और निंग्है सर्टिफिकेट गुट्ठिन ओन्द्रअय हर बरय, एन्ने बाचर। और अउलम एंग्है झारखंड कंबाइंड नू काउंसलिंग रहचा। तो काउंसलिंग रहचा, एंगा गे गाइडेंस मा रहचा। तो एन सोचकन कि असन गा एडमिशन गे मेख़न हर पता मला काउंसलिंग नू एन्दरा चिओर बाचकन हर एंगा गे बात न इसन ओन्टा गलती मंजा केरा एंग्है कि एंगन बाना रहचकी चा एंग्है काउंसलिंग रई इसन अटेंड ननोन हर जमा नना, आद गा जमा गा एकअम बेसे हूँ मना ओंगा लिया ना। लेकिन एन, मतलब, अबड़ा गुट्ठिन ने गाइडेंस रहचा आंगे ती, एन सोचकन जे चलो, ओन्टा गा होना पड़ा रओ, सोचकन हर काउंसलिंग अम्बकन, हर आदे एडमिशन नना केरकन आजो हन्नी, ग्रेटर नोएडा नू एंग्है कॉलेज रहचा और आद एफिलिएटेड रहचा मेरठ यूनिवर्सिटी ती। हाँ, तो अस्ते चौधरी चरण सिंह मेरठ यूनिवर्सिटी ती और थोड़े बहुत पता नंजकन कि एकासे, मतलब, यूनिवर्सिटी एकासे फेमस रई, बायोटेक्नोलॉजी गुट्ठी असन एकासे मनी गुट्ठी पता नंजकचकन। तेकासे आजो केरकन और हाँ, कोर्स फी गुट्ठी बग्गे मना लिया ख़ने, एम्बा इंजो गर गुसन एमन ती खेतिहार आला एन्दरा ननोर। ख़ने एन सोचकन कि एकासे ननोन, और वो 3 साल ही कोर्स रहचा और हर साल 30-40 हजार फीस लग्गा लिया। एन सोचकन कि आ ख़ने अन्ती हन्नी गवर्नमेंट कॉलेज नू मा मना लिया, मतलब बायोटेक्नोलॉजी गुट्ठी मा मना लिया। हाँ, जैसे 30-40 हजार, 30-40 हजार आ बेड़ा नू, माने एका साल की कत्था है। हाँ, तो तेंगादन मला, तो असन, तेकासे पता लगिया कि बग्गे कोर्स और नन्ना गे एंगा इदी गे मरई। तेकासे एन पता नंजकन कि लोन गुट्ठी एकासे पास नन्ना, एजुकेशन लोन गुट्ठी मनी का मा मनी हन्नी नंजकन गुट्ठी। तो पता लगिया कि एजुकेशन लोन ती आद सप्लाई मनो कओ, हन्नी ननो कओ। तेकासे बाबासिन तिंगकन कि, मतलब कन्विंस नंजकन कि निंगा गे फीस भरना मा पड़ारओ, ईनिम एंग्है ती हन्नी ननोन, पढ़ओन हर, मतलब कटिस हन्नी जॉब लग्गो कओ गुट्ठी होले, ईनिम भरओन बाचकन। तो बाबास ईरियस की मतलब वो इच्छा रई कुके गे बाचस हर, तेकास काम गुट्ठिन तो आद हूँ बड़ा झमेला मंजा, जैसे बअनर की मतलब निम्है एसन निवास रई, अस्ते की सैंक्शन मनो गुट्ठी, तो हन्नी डुमरी जैसा, डुमरी ब्लॉक नू ओन्टा बैंक ऑफ इंडिया आद एकला रई ना, तो हाँ, माने ब्लॉक की सटर का है ना? हाँ, हाँ, हाँ। अस्ते की नामे गा भुलकन केरकन, आ ख़ने ओन्टा हन्नी मैनेजर्स रहचस, आर गने गुट्ठी कई खेपा केरकम बरचकम की मतलब नना चा, नना चा, आद हूँ शुरू नू मा नन्नर ना पहले। पता गुट्ठी नन्नर तेकर जमा हन्नी गुट्ठी पता नंजकम तेकर जैसा भी सैंक्शन मंजा केरा। तो फिर मतलब बाबास दिकियों शुरू नू गा भरआ लियस गुट्ठी, तेकास बीच नू तंग्है हन्नी हूँ मंजा केरा, मतलब पैरालाइसिस गा आगे तिम मंजका चस। तो हाँ, अन्नु फिर भरआ लियस तेकर ख़ोख़ा नू ई दिक्कत मंजा केरा कि बाबास दोबारा पैरालाइसिस मंजस केरस, तो एंगा गे भारी पड़ारा केरा। ख़ोख़ा मतलब जैसा भी पास नंजकन और एंगा आ ख़नेम रहचकी चा कि अक्कुन एंगा एन हन्नी प्राइवेट कॉलेज ती, मतलब सेमी फंडेड कॉलेज ती पढ़आदन, लेकिन एंगा गे बढ़िया हन्नी सेंट्रल यूनिवर्सिटी ती मास्टर्स नन्ना रई, आ ख़ने एंग्है दिमाग नू रहचकी चा ईद। तो सेंट्रल यूनिवर्सिटी ती हन्नी रहचकी चा। तो तेकस अस्ते पास नंजकन गुट्ठी और हॉस्टल फीस हूँ बग्गे लग्गा लिया, तो जैसे भी करके लोन तिम सैंक्शन नन्ताचकन गुट्ठी। तो नंजर चर असन, तेकर, और तेकर हन्नी एन तैयारी नना शुरू नंजकन चिचकन कि सेंट्रल लेवल ही, क्योंकि बिना एंट्रेंस ही असन हूँ मा मनी ना। तो तेकस मतलब जैसे ग्रेजुएशन लेवल नू गा मल मना लिया सेंट्रल यूनिवर्सिटी गुट्ठी नू, लेकिन मास्टर्स लेवल नू, जैसे बायोटेक्नोलॉजी ही अंडर नू बहुत सारा स्पेशलाइजेशन मनी। जैसे जेनेटिक्स मनी, हन्नी मनी, तो नीन एकअम फील्ड नू काला ओंगदय। बायोटेक्नोलॉजी गा ओन्टा कॉमन टर्म मनी के, मतलब बहुत सारे चीजें अंडर नू मनी आद। तो एन, हाँ, और इदी असन, जैसे एन दिल्ली केरकन ख़ने दई, एंग्है मतलब पड़ोस नू पद्दा नू आ दईगर आलियर असन हन्नी, सीता नामे, सीता बखला। तो आरिन एन अप्रोच नंजकन हर आर गने मतलब बढ़िया, मतलब आर एंग्है बहुत कोहाँ सपोर्ट हके आ दई। तो मतलब आदिन आयो बेसे मनदन एन। तो आर ही ओन्टा हन्नी, जैसे एन पहला दिल्ली केरकन एडमिशन नन्ता गे गुट्ठी, ख़ने आर गुसन किम रहचन, आर अस्ताचर चिच्चर गुट्ठी, पहली बार तेकर ख़ोख़ा गा इनिम हन्नी नंजकन, जैसे बतरे छुट्टी गुट्ठी मनालिया ख़ने आर गुसन बरआ लिकन और। तो आर आलियर करोल बाग नू, एंग्है गा ग्रेटर नोएडा नू रहचा, तो हॉस्टल नू रहचकन। तो आर ओन्टा बहुत कोहाँ सपोर्ट रहचर। और तेकस हाँ, जैसे एन बआ लिकन कि मतलब ग्रेजुएशन नू एन सोचकाचकन कि एंगा गे हन्नी सेंट्रल यूनिवर्सिटी ती नन्ना रई बाचकन ने। तो एन तैयारी नना से, फर्स्ट ईयर गा उरखा केरा, सेकंड ईयर ती एन तैयारी नना शुरू नंजकन, एकासे क्वेश्चन पेपर बरई, एकासे एन्दरा मनी अदिन शुरू नंजकन चिचकन। तेकस सेकंड ईयर नू एन हन्नी ओन्टा मनी सेंट्रल यूनिवर्सिटी JNU होआलिया ओन्टा एग्जाम। मतलब अदिन बअनर JNU combined something बआलियर। तो अदिन एन चिचकन ख़ने एंग्है दूसरा रैंक दिकिम उरखा केरा। मतलब, हाँ, मतलब दूसरा रैंक दिकिम उरखा केरा, लेकिन एंग्है ग्रेजुएशन पूरा मा मंजकी चा। तो सेकंड ईयर नुम रहचकन। तो ख़ने एन अब सोचकन कि अब तो कोई जरूरत हन्नी मल्ला, तेकर एन पहले ग्रेजुएशन पूरा ननोन सोचकन, एन थर्ड ईयर नू फिर चिचकन। ख़ने कटिस और भी हन्नी मंजा केरा, ख़ने रैंक 13 बरचा। 13 नू, हाँ। 13, 13। मतलब, 13। हाँ, 13 बरचा, तो फिर एन सोचकन कि JNU गा मल ख़क्खरो, तो JNU गा मल ख़क्खरो, तो फिर अन्नु ऑप्शन, जैसे काउंसलिंग मनी मला, तो एक नीन ऑप्शन चिआ ओंगदय। तो अन्नु एम जैसे दई गुट्ठिन मेंजकन कि मतलब हन्नी JNU गा मल ख़क्खरो, ते एका एका यूनिवर्सिटी भरना रई। तो एन अजो ती जैसे पुणे यूनिवर्सिटी भरचकन, तेकर एका एका पता नंजकन कि एका यूनिवर्सिटी गुट्ठी बायोटेक्नोलॉजी रिसर्च गुट्ठी नू, रिसर्च गा आ बारी बल्ला लिकन एन। एसन पढ़ाई बढ़िया अच्छा मनी, अदिन सोचकन हर, अन्ने हन्नी पता नंजकन। तेकर पुणे यूनिवर्सिटी भरचकन, पाँच ठो ऑप्शन चिअना रहचकी चा। पहले गा JNU भरचकन, तेकर पुणे यूनिवर्सिटी भरचकन, तेकर हैदराबाद यूनिवर्सिटी और तेकर और ओन्टा एक दू ठो पता मल्ला स्थान भरचकन तेकर। तेकर पता लग्गिया कि एंग्है पुणे यूनिवर्सिटी ख़क्खरा एंगा गे। और हाँ, पुणे यूनिवर्सिटी ख़क्खरा, तेकर साथ नू हुसन दिल्ली यूनिवर्सिटी डिपार्टमेंट ता हूँ उरखकी चा, असन प्लांट मॉलिक्यूलर बायोलॉजी डिपार्टमेंट हके ओन्टा, साउथ कैंपस नू। तो असन हूँ भरचकाचकन, तो असन हूँ इंटरव्यू चिचकन, तो हुसन हूँ मंजा केरा। तो अक्कु पुणे यूनिवर्सिटी और दिल्ली यूनिवर्सिटी आगे ती एन गा दिल्ली नू रआ लिकन, तो दइन मेंजकन कि एन्दरा ननोन दई, कि मतलब दू जगह, दू तीन जगह मंजकी रई। तो फिर बाचा कि पुणे यूनिवर्सिटी असन एसन काले ने हूँ आलर हूँ मलका का पता मल्ला गेच्छा तिम। और जो इदिन की बअना जो मनी अच्छा गे मनी बअनर। तो असन निंग्है असफलता एकसन हूँ मल मंजा। एकसन कदम उइकी, असन हूँ निंग्है मने सफलता बा। हाँ, भगवान से कृपा ती बए हो, का धर्मेस कृपा ती बए होले। हाँ। इच्छा रहचकी चा ना, बहुत अच्छे, मतलब, स्ट्रॉन्ग हन्नी रहचकी चा कि नन्ना रई। हाँ। तो इच्छा शक्ति बहुत ज्यादा, मने दृढ़ संकल्प जे बअनर मला हिन्दी। हाँ, हाँ, हाँ। आप निंग्है एकदम रहचा। हाँ, तो फिर तो दई बाचा कि असन अजो साउथ नू एसन काले, इसन की एडमिशन नन्ता बाचा, ख़ने इसन की नन्ताचकन, और शुरुआत क्लास गुट्ठी शुरू मंजा, तो फिर इसन एडमिशन ननर की ओन महीना गुट्ठी हन्नी मा चिअनर, अदा हॉस्टल ही हन्नी मा चिअनर, अदा इंटरव्यू गुट्ठी होनर तबे बिगर हॉस्टल चिअनर। तो हाँ, फिर ओन महीना दईगर गुस्ते किम केरकन बरचकन, मतलब दईगर आलियर करोल बाग नू, एंग्है कॉलेज रहचा धौला कुआं नू, धौला कुआं अबड़ास ले। सत्य निकेतन असन रहचकी चा। तो अस्ते किम काला बर, बस हुसन, हन्नी गुसन, एन्दरा, झंडे वालन गुसन धरना पड़ारआ लिया। तो काला, और कभी एन लाइफ नू, मतलब, ट्रैवल मा नंजकचकन, पहली बार असन काला बरआ लिकन, काहे कि उर्मी उल्ला हॉस्टल नुम रहचकन ना। तो कटिस थोड़े बहुत गा दिक्कत मना लिया, लेकिन फिर बाद में ओन महीना ही बात रहचकी चा, जैसा भी पार मंजा केरा। तो तेकर हॉस्टल ख़क्खरा, एन हॉस्टल नू शिफ्ट मंजकन। और फिर, मतलब, तेकर असन पढ़ाई मुंजकन, तो पता लग्गा लिया कि, मतलब, जैसे असन 12 झन ही भरी हन्नी इनटेक होआ लियर, मतलब, असन 12 झन ही भरी, मतलब, एडमिशन होनर ओन साल नू। तो अन्नु एंग्है एन ओन्टा रहचकन, तो जमेर ही ऑलमोस्ट, जमेर ही नेट गुट्ठी उरखी कई, मतलब, हर फील्ड नू नेट एग्जाम मनी मला, नेशनल एलिजिबिलिटी टेस्ट, जैसे पॉलिटिकल साइंस, मतलब आर्ट्स, कॉमर्स जमे नू मनी, तो एम्है नू हूँ नेट, जेआरएफ गुट्ठी मनी। तो आगे रिसर्च नू काना रई, होले मतलब नीन नेट जेआरएफ, या तो लेक्चररशिप नन्ना रई, होले नेट जेआरएफ चिआ ओंगदय अन्ने। तो एन साथ साथ नू, मतलब जैसे एंग्है इच्छा रहचकी चा कि मतलब एडमिनिस्ट्रेटिव लेवल नू कालोन, यूपीएससी ननोन। तो एन ख़ने सोचकन कि तैयारी नन्दन, लेकिन आद ओन्टा डिपार्टमेंट रहचा कि रिसर्च बग्गे मनी असन साइंस नू ना। तो कटिस हेवी, मतलब, कटिस बोझा बग्गे मनी हन्नी, मतलब पढ़ना लिखना और साथ साथ नू दोसरा चीज तैयारी नन्ना की बड़ा दिक्कत मनी। तो एन, हाँ, तेकर फर्स्ट ईयर नू एन रहचकन, सोचकचकन कि यूपीएससी गुट्ठी तैयारी ननोन। तो नना जमा गुट्ठी, हन्नी गुट्ठी तैयारी गुट्ठी नना लिकन, तो पता लग्गिया कि बाबस तबियत और खराब मंजा केरा। फर्स्ट ईयर नुम, एन ग्रेजुएशन रहचकन, सेकंड ईयर नुम, थर्ड ईयर नुम खराब और बग्गे मना लिया आसी। तो और फर्स्ट ईयर नुम जैसे एन एडमिशन नंजकन, ओन दू महीना क्लास नंजकन, अन्नु पता लग्गिया कि बाबासी, मतलब, हन्नी मुंजरस केरस। अब एंग्है गा जमा उल्टारा केरा, मतलब ना, एड़पा नू आयो एकला और इंगड़ी बगर बहुत छोटे रहचर, मतलब एंग्है और आर ही नू बहुत हन्नी रई, एज गैप रई। मतलब जैसे एंग्है ती सन्नी आद 6 या 7 साल सन्नी हके, और बाकी जमेर ती सन्नी आद गा 10-11 साल सन्नी हके। तो अक्कु एड़पा ही बोझा एंग्है मइय्याँ पड़ारा केरा, अक्कुन एन्दरा ननोन, मतलब पढ़ाई हूँ अरगी मुंजरआ ना, और एंग्है ऊपर ती लोन हूँ रई। अक्कु एंगा गे हन्नी मंजा केरा। तेकर जैसा भी हन्नी नंजकन, खैर पद्दा गुट्ठी नू गा बग्गे, अन्ती शुरू ती किम खेती बारी नना लिया, तो आयो दिकिम एरा लिया, बाबस हूँ, मतलब अन्ने बग्गे मा नना लियस, तो आयो दिकिम नना लिया गुट्ठी और अत्तु किम गुट्ठी चिआ लियर गुट्ठी, एंगा गे हन्नी फीस गुट्ठी। तो दिल्ली यूनिवर्सिटी नू और ईद अच्छा रहचकी चा कि 1000 एकला फीस रहचकी चा, कंपेयर टू हन्नी, जैसे ग्रेजुएशन नू बग्गे लग्गिया ना, 1 लाख, 2 लाख बेसे रहचकी चा, तो कंपेयर इसन 1000, 1500 अबड़ास ले भर रहचकी चा, तो दिक्कत मा, लेकिन अपना आगे गा नन्ना पड़ा रई ना। तो सोचकन कि हाँ, बाबस स्कूल नू पढ़ाबआ लियस हन्नी, सर्व शिक्षा अभियान नू। तो आसी पेंशन हूँ मा बंचकी चा गुट्ठी, तो जमा गा एंग्है दुनिया दिकिम उल्टारा केरा। तो फिर अब एन्दरा ननोन बाचकन, तेकर एंग्है क्लास दिकिम अम्बकन, हर केरकन आजो चलो थोड़ा बहुत हन्नी ननो, कागज पत्तर कमतअना रई बाचकन हर केरकन तेकर, जैसे आलर गने बात गुट्ठी नंजकन, लेकिन नम्है तरा दलाली आलर कटिस बग्गे रअना, तो ने जैसे टीचर और जैसे करप्शन गुट्ठी बग्गे रई, तो अन्नु कटिस थोड़ा सा फसरते फसरते फसरकन हूँ पैसा गुट्ठी होच्चर जो भी नंजर, लेकिन पेंशन बंचा केरा, तो फिर चलो अत्तु किम आयो कटिस, मतलब, आयो गरगे हन्नी नंजकन चिचकन कि चलो ई ख़द्दर गुट्ठी पढ़ओर बाचकर। एंग्है गा, हाँ, हॉस्टल नू रअर के आदी फीस भर कटिसन लग्गा ले, तो मैनेज मंजा केरा जैसे भी। तेकर ई जुलाई नू मंजकी चा बाबासी हन्नी निधन, तो एन नेट, फिर हाँ, यूपीएससी तैयारी ननोन सोचकन, तो एंगा गे गा हन्नी सर्कमस्टांस, हन्नी परिस्थिति अन्ने मंजा कि एन ओक्कर की तैयारी नना पोलदन ना। तो एन सोचकन कि नेट एग्जाम चिदन, हन्नी रिसर्च गुट्ठी नू, फिर अत्तुक एंग्है फेलोशिप हन्नी सप्लीमेंट मनो का सोचकन। तो नेट एग्जाम दिसंबर ता चिचकन मंजा केरा। हरे सोचकन कि आगे JRF या PhD ननोन एन्ने। तेकर आ गूटी हूँ सम्हड़ारआ गे कटिस टाइम लग्गिया, जमा एड़पा गुट्ठिन हन्नी नना गे, आ गूटी हूँ समय ठीक मा रहचा एंग्है। तो फिर हन्नी, तेकर JRF नंजकन ते सोचा लिकन PhD ननोन का मा ननोन एन्ने वाला, कहे कि एंग्है इच्छा रहचकी चाहे UPSC नू काला गे। और दूसरा चीज हूँ सोचकन कि मतलब, अगर UPSC की तैयारी गा बग्गे चाहिए, और ओक्कर की एन नना पोलदन, एंग्है परिस्थिति मल्ला, ने एंगन सप्लीमेंट ननो, ने एंगन हन्नी ननो। अन्ने सोचकन हर, एन सोचकन चलो PhD गेम अप्लाई नन्दन, अजो जो एंग्है फेलोशिप गा ख़क्खरो कओ। अन्ने सोचकन हर, एन PhD गुट्ठी गे अप्लाई नन्ना शुरू नंजकन, असन हूँ इंटरव्यू चिअना पड़े, नेट JRF रहते, और इंस्टीट्यूट ही गुट्ठी हन्नी चिअना पड़ा रई। ओदा, इंटरव्यू गुट्ठी। तो ये DU नू जे कोर्स नंजकी, आद मने PG course रहचा है ना? हाँ, हाँ, हाँ। आद PG course रहचा। तो फिर एन अप्लाई नना लिकन कि आजो जो तो ओन्टा इंस्टीट्यूट रई हुसन, National Institute of Plant Genome Research। तो एन गा एंग्है समस्या दिकिम अलगे रहचा, तो National Institute of Plant, NIPGR बअनर। तो अदही फॉर्म एन्नेम मई अबड़ास ले उरखी जमेर ती ख़ोख़ा। तो एन सोचकन कि चलो, ओन्टा भेर फॉर्म अक्कुन गा बछरकी रई, इदिन किम भरदन चिअदन। सोचकन कि मतलब, मन्ना रई तो मनो, मा मन्ना रई तो एरना लग्गो। एन्ने सोचकन, तेकर असन इंटरव्यू गुट्ठी चिचकन, ख़ने पता लग्गिया मंजा केरा। तो सोचकन कि चलो, जो बेसन रई असन की, फिर असन एडमिशन नन्ताचकन PhD नू, तेकर असन किम हॉस्टल गुट्ठी नू शिफ्ट मंजकन केरकन, तेकर PhD शुरू मंजा केरा एंग्है। तेकर किस्मत ती बढ़िया हन्नी लैब ख़क्खरा, लैब मतलब, जैसे प्रयोगशाला मनी मला, तो जैसे प्लांट साइंस नू, नम्है एग्रीकल्चर ही एन, और मतलब एग्रीकल्चर नू नना बेद्दा लिकन, तो जैसा भी रहचा, एंगा गे बढ़िया लैब ख़क्खरा, एंग्है मतलब गाइड्स हूँ, मेंटर्स हूँ बढ़िया ख़क्खरस एंगा गे। शुरू पहला 3 साल गा बहुत कठिनाई नू बितरा, क्योंकि एंगा एड़पा हूँ सम्हड़ाना पड़ा रआलिया, और फिर एंग्है शुरुआत नू जमरआ गे कटिस टाइम लग्गी ना, रिसर्च नू हूँ। तो शुरू नू दिक्कत रहचकी चा, और PhD जमा कुछ सिखाबई ची निंगन। मतलब ई लाइफ ही बहुत हन्नी, बहुत एन्दरा जमा कुछ एरे अन्नु, हाँ। तो फिर तीसरा साल गूटी गूटी कटिस दिक्कत मंजा, और ईद हूँ एंग्है दिमाग नू रहचकी चा, एन UPSC गा, एन गलत गा मा ननादन, एन हन्नी PhD ननार की एंगा गे UPSC नू काना रहचकी चा, लेकिन एंग्है परिस्थितिन एरार की, मतलब दू हन्नी नू नाव नू खेड्डे रई बअना बेसे एन्ने लग्गालिया। फिर सोचकन कि चलो रिसर्च नू गा बढ़िया अच्छा मनाली तो कोई बात मल्ला, इन्नुम आगे बढ़रदन। तो फिर एंग्है PhD 2018 नू मंजा, मतलब जमा अन्नु बढ़िया पब्लिकेशन गुट्ठी बरचा और एंग्है मेंटर्स बहुत सपोर्टिव रहचस गुट्ठी। और बीच नू थीसिस लिखा लिकन 2017, 16-17 नू, आ ख़ने पता लग्गिया कि आयो ही कैंसर डायग्नोस मंजा केरा। अब तो एंग्है गा और दिक्कत मंजा केरा, इंगड़ी बगर हूँ बग्गे मला पढ़चका लिखचका हूँ अन्नी मल्ला, तेकर जमा एंग्है शुरू तिम सपोर्ट गा नना लिकन, लेकिन ओन्टा आयो बाबा मा रअना और नीकिम कोहाँ आलर एड़पा नू रअना, आद कटिस डिफरेंट, दूसरा मनी ना। तो मने छाया दिम कोहाँ, मने आयो बाबा रई बअना। हाँ, हाँ। छाया मने निंग्है चल केरा बा। हाँ, हाँ, तो मतलब हालांकि एजुकेशन हन्नी नू जमा कुछ बढ़िया मनालिया एंगा गे, लेकिन फैमिली सपोर्ट गुट्ठी ती आत्ती कटिस अदिन किम बअनर धर्मेस जमन बराबर नन्दस जमे ती ना। तो इदिम मंजा के आयो ही डायग्नोस मंजा केरा, तेकर गा एंग्है PhD हूँ कटिस डिले मंजा केरा, अदी चलते कि काहे कि एंग्है फर्ज मनी मला कि मतलब, जिम्मेदारी मनी कि एरना, आयो बाबारिन एरना, आर मा रओर होले नेका गे नने बअना बेसे। तो थीसिस गुट्ठी लिखा लिकन, तेकर पता लग्गिया कि सीरियस रई, स्टेज 4 नू रई, और अम्बकन हरा और बोंगते केरकत, तेकर 1-2 महीना हॉस्पिटल नू रहचकन, तेकर जैसे थोड़ा बहुत कंडीशन स्टेबल मंजा, तेकर एंग्है इंगड़ी बगरिन बाचकन की एरके, मतलब, हन्नी आर हूँ दिक्कत नू गा रहचर, लेकिन थोड़े बहुत गा सम्हड़ाना पड़ा रई ना। तो फाइनेंशियली एंग्है मइय्याँ दिकिम रहचा कि मतलब एनिम नन्ना रई और बाकी एन गा दुयो, प्रेजेंस गा जरूरी हके, असन फिजिकल प्रेजेंस, लेकिन एंगा गे आगे हूँ तो एरना रई ना। तो एन बाचकन कि अक्कुन गा थोड़े बहुत आयो स्टेबल रई, नीम एरके, एन एंग्है कामन ननोन हर मुंजोन हर बरओन फिर से। तो फिर केरकन और थीसिस गुट्ठी जमा नंजकन तेकर और बरचकन, मतलब, बीच बीच नू और बरआ लिकन गुट्ठी बग्गे सीरियस गुट्ठी मना लिया खने, काहे कि असन रेडियोथेरेपी खने असन इसन होना पड़ा रआ लिया, तो एंग्है लेखे काबिल अन्ने, मतलब, इंगड़ी बगर रअनर, लेकिन जब तक इंस्ट्रक्शन मा चिए, आर कटिस पोलनर हन्नी नना। अच्छा, अच्छा। हाँ, तो अदिन किम तेंगा लिकन कि मतलब तेकर थीसिस गुट्ठी मंजा एंग्है, और साथ साथ नू समस्या हूँ चल रआ लिया, और नू मैनेज नन्ना पड़ा रआ। ते आस पता, एंग्है थीसिस सबमिट नंजकन, और फिर एन 2017 नू नंजकन, तेकर एंग्है वाइवा हूँ मंजा, मतलब पीएचडी अवार्ड मंजा 2018 नू, जून 1 तारीख। तेकर, और फिर आ बारी आयो रहचा, लेकिन आर गे पद्दा ता आलर गे एन्दरा पता, एन्दरा नन्नर कोई पता गा मा रई ना। हाँ, हाँ, हाँ। हाँ, लेकिन आ खने अउला एन बाबासिन बहुत मिस नंजकन काहे कि आसी हन्नी, एन्दरा बअनर, बीज हन्नी लगाबाचका दिकिम रहचकी चे ना। हाँ, तो अउला एंगा गे लग्गिया, लेकिन दई गर रहचर, एंगा वाइवा गुट्ठी नू बरचका चर, एंगा गे बहुत अच्छा लग्गिया। और जैसा एकदा ईस्वी सन गही कत्था है कि जून गा, दिन की गा। और अंगोल बा, एन्दरा बआ लिके? हाँ, ईद एका साल गही कत्था है कि जून नू गा बाचकिन, जून नू। एंग्है पीएचडी, एन थीसिस गा सबमिट नंजकचकन नवंबर 2017 नू। लेकिन 6 महीना, 3-4 महीना, 6 महीना लग्गी कई हन्नी रिपोर्ट गुट्ठी बरआ, एक्सटर्नल गुट्ठी, हन्नी निंग्है थीसिस गुट्ठी इवैल्यूएट नन्नर ना। तो एकासे काम नंजकानर, एकासे ऑथेंटिक रई का मला, यूनिवर्सिटी नू काली, तेकर यूनिवर्सिटी ती बाहर दोसरा आलर गे गुट्ठी काली कि एग्जामिनर मन्नर बाहरी ती। तो तेकासे वाइवा मनी, मतलब, वाइवा जमेर ही इंस्टीट्यूट ही सामने और एक्सटर्नल ही सामने निंगा गे प्रेजेंटेशन चिअना पड़ा रई, मतलब, स्टेज नू। तो फिर आज जून 1 तारीख अउला मंजा, जून 1 तारीख 2018 नू। तो एम्है इंस्टीट्यूट जेएनयू ती हन्नी, एमा गे डिग्री जेएनयू चिई। तो हाँ, तो अउला एंग्है पीएचडी मंजा केरा। तेकासे अस्ते आ लैब नुम थोड़े ओन महीना बेसे काम नंजकन आगे, और रिसर्च नंजकन, तेकर और आगे गा एन्दराम नन्ना रई ना, तो फिर गवर्नमेंट ही फेलोशिप बरई, गवर्नमेंट जैसे डीएसटी इंस्पायर फैकल्टी बअनर और डीबीटी जेआरएफ गुट्ठी बअनर, तो आद गवर्नमेंट निंगा गे सपोर्ट ननी, पोस्ट डॉक बअर की। या तो एकअम इंस्टीट्यूट नू नीन परमानेंट साइंटिस्ट बनअर ती आगे थोड़े बहुत सपोर्ट ननी, निंगा गे और ट्रेनिंग चिई, पीएचडी गा स्टूडेंट दिकिम मनी मला, तो स्टूडेंट ही मझी नू और ओन्टा नीन पीआई बअनर, प्रिंसिपल इन्वेस्टिगेटर, तो जब नीन प्रोफेसर या मतलब असिस्टेंट प्रोफेसर और जो कुछ भी आ लेवल नू बरओ होले नीन स्टूडेंट आलारिन गाइड नना ओंगदय। तो अत्तु ही मझी नू ओन्टा ट्रेनिंग पीरियड मनी और तो अदिन बाहरी गा पोस्ट डॉक बअनर, असन डिफरेंट नामे ती हूँ बअनर, जैसे विजिटिंग साइंटिस्ट और जैसे गुट्ठी बअनर। तो यूएस नू अन्ने बअनर। हाँ, यूएस गुट्ठी नू अन्ने, मतलब अलग-अलग नामे ती जमे रखनर, लेकिन पोस्ट डॉक बअनर अदिन, पोस्ट डॉक, मतलब डॉक्टरेट डिग्री ख़क्खरई अदी ही ख़ोख़ा। हाँ, अदी ही मतलब मनी। तो आ ट्रेनिंग पीरियड मनी, तो एंगा गे आ फेलोशिप ख़क्खरा, वन ऑफ the, एन्दरा बई, इंडिया ही प्रेस्टिजियस फेलोशिप, मतलब, जमेर ती अक्कुन आ लेवल नू बहुत कोहाँ फेलोशिप मनी आद। तो आद ख़क्खरा केरा, तो अन्नु क्राइटेरिया रई अन्नु प्राविधान रई कि मतलब नीन एका एसन पीएचडी नंजकादय, असन किम नीन कंटिन्यू नना पोलदय, दूसरा इंस्टीट्यूट निंगा गे ज्वाइन नन्ना पड़ारो। तो एन सोचकन एंग्है हिसाब ती ईरकन कि एंग्है लायक काम एसन मनी और एन एसन एंग्है प्रोजेक्ट नन हन्नी आगे बढ़ाबआ ओंगदन, क्योंकि अन्नु प्रोजेक्ट गुट्ठी लिखती, मतलब अन्ने गवर्नमेंट फंड चिई, तो लेकिन नीन प्रोजेक्ट ओन्द्रए और एन्द्रा नू रिसर्च नने बअर की अदिगे प्रोजेक्ट हन्नी ग्रांट चिई गुट्ठी ने। तो एन ओन्टा हन्नी एंग्है दूसरा मेंटर बिद्दकन कि मतलब एंगन होस्ट नने का मला, और एंग्है कामन आगे बढ़ाबआ एकासे चिए। तो एंगा गे हैदराबाद नू ओन्टा International Crops Research Institute for the Semi Arid Tropics नामे, कोहाम नामे, तो सन्नी नू इक्रिसाट बअनर। तो असन ज्वाइन नंजकन ख़ोख़ा। तेकर 3 साल असन काम नंजकन, लग्गिया कि एंगा गे इसन गा ठीक मा मनाली या जो भी मा मनाली, तो एन पहले हन्नी शुरुआत नू गा अपना खूब चिचकन, तो बीच नू और आयो ही हूँ दिक्कत मनालिया कि बहुत तबियत खराब मनालिया, उर्मी उल्ला अदिगे हन्नी खेस बेद्दतालिया, काहे कि बहुत सारे चीज धीरे धीरे अदिगे हन्नी मनालिया, मतलब ऑर्गन फेलियर गुट्ठी मनालिया धीरे धीरे। बहुत सारे चीज, काहे कि 2017 नू डायग्नोस मंजा और 2-3 साल गे एन्नेम कैंसर नू खिचरई कई ना, तो फिर संगे संगे आद हूँ चलरआलिया कि मतलब अपना काम हूँ एकासे बैलेंस नन्ना रई और अपना मतलब निंग्है जिम्मेदारी हूँ परिवार ही तरह निंगा गे जिम्मेदारी निभाना पड़ा रई ना। तो अन्ने अन्ने नू 3 साल बितरा केरा एन सोचकन कि इसन गा बग्गे कटिस असन ग्रोथ मा मनालिया एंग्है मतलब बअर की, जैसे कि जो पीएचडी नू एन काम नंजकचकन जैसे अन्ने प्रोग्रेस मा मनालिया, लग्गिया कि थोड़ा एंगा गे इसन इस्तेक बाहरी उरखना चाहिए। क्योंकि आ ख़ने एन सोचकन कि मतलब एंगा गे प्रोग्रेस मा मनाली, इसन गे एन एन्नेम रही कालोन बअना बेसे लग्गिया। तो एन एंग्है मेंटर्स गने बात नंजकन कि एन बाहरी अप्लाई ननोन, और फिर मतलब इंडिया, थोड़े बहुत बाहरी ती एक्सपीरियंस तो एंग्है पता, जैसे एम्है लेवल नू आफ्टर पीएचडी, मतलब उर्मी आलर कम से कम 200-300 एप्लीकेशन सज्जनर तब बिगर ओन्टा कॉल बरई। तो एन ओन्टा एप्लीकेशन दिकिम सज्जकन, ईद पहला एंग्है एप्लीकेशन रहचा और एंग्है काम, जैसे एन आगे जो नू स्पेशलाइजेशन रहचकी चा, आ ही मिलता जुलता हके। तो एन एप्लीकेशन सज्जकन ख़ने ओंघोल तानुम कॉल बरचा केरा कि मतलब हाँ, एम होआ बेद्ददम निंगन एन्ने। तो एन सोचकन कि ओंघोल तानुम आलर गे गा मतलब 200, 300, 400 फॉर्म भरनर तब बिगर ओन्टा कॉल बरई ना। तो एन सोचकन कि बड़ा बढ़िया मौका हके और इंस्टीट्यूट इस्ता बहुत अच्छा हके। तो एन सोचकन चलो, फिर आगे प्रोसेसिंग गुट्ठी नंजकम, वीजा गुट्ठी प्रोसेस नंजा, रिश्ते गुट्ठी, जो भी कागज पत्तर वाला काम मंजा। तो नना लिकन, हाँ, इत्तु पहले आयो ही निधन मंजा केरा 2019 नू, कोरोना बरना ती पहले। हाँ, तो फिर अबड़ा गुट्ठी सम्हड़ारना पड़ा रहा। खैर, ओंघोल ईरकाचकन कि मतलब बबासी सामने तो अन्ने मतलब झटका गा लग्गी कि मतलब चलो, एड़पा नू अक्कु कोहाँ आलर ने हूँ मलकर ने, जमे ख़द्दर ख़द्दर केरला बछरर केरर। तो फिर मतलब ओंघोल ईरकाचकन आंगे कटिस सम्हड़ार आगे तैयारी मंजकी किरकी चा कि चलो कोई भी बात मनो तो एकअम लेखे नना। शुरू बारी कटिस झटका बग्गे लग्गिया बाबस मा मुंजरस ख़ने। तेकर इस्ते, तेकर इजो चइल बरचकन अक्कु एंग्है असन बग्गे हन्नी मल्ला सोचकन कि जिम्मेदारी गा भाई बहन आलर ही गा रई, लेकिन फिर भी अन्ने मा मनी मला, जैसे आयो बाबर ही रई अन्ने मा मनी बग्गे। तो एन सोचकन कि अक्कु एंग्है हन्नी एरना रई, बाचकन रई, इजो चइल बरचकन। तेकर अक्कुन इसन रिसर्च मनाली बढ़िया ठीक रई, अच्छा रई। और फिर मतलब चलरआली। ओन साल मना बेद्दाली, हाँ। हाँ, ढेर बग्गे एक लंबा निंग्है एजुकेशन के सफर रई, पद्दा ती लेकर के फिर रांची, रांची ती डीयू, जेएनयू, ग्रेटर नोएडा, हैदराबाद, बहुत लंबा सफर निंग्है एजुकेशन। बहुत दव लग्गिया इकरा एजुकेशन गुट्ठी, और नीन जो पोस्ट डॉक गुट्ठी अलग थी। अक्कुन पोस्ट डॉक ही बाद नू ई जे रिसर्च हिके, ईद अक्कुन अक्कुन मना, है ना, करंट नू। मा समझारकन एन्दरा बालके। ओन्टा अक्कुन बाचकी मला कि पीएचडी मंजा फिर पोस्ट डॉक, है ना? Post dock, post dock. हाँ, तो ये पोस्ट डॉक की ख़ोख़ा ता ई रिसर्च मना लगी मला अक्कुन के यूएस नू। ईद पोस्ट डॉक दिकिम हके, मतलब, ईद एकअम साल हूँ खिचरा ओंगी, मतलब, जैसे पीएचडी, जब तक, जैसे यूनिवर्सिटी लेवल नू पोजीशन, हन्नी गुट्ठी ओथरनर मला, एन्दरा बअना, असिस्टेंट प्रोफेसर ही या तो प्रोफेसर ही, वैकेंसी गुट्ठी उरखी, तो एसन भरए, असन और आलर हूँ ढेर बग्गे तो कंपटीशन दिकिम हके आद, ना? तो अक्कुन जैसे अदी ही मन्ना ती आगे नीन एकअम लेखे हूँ निंग्है जॉब चलते रहना चाहिए ना। तो अक्कुन जैसे एंग्है एक्सपीरियंस गेन मनाली इसन, मतलब, और एक ओन तरह ही जॉब हूँ हके, लेकिन परमानेंट मल्ली बआ ओंगदन। तो ई लेखा जब बेस लग्गा लगी, कुँड़ुख़र निंगा गे एकासे लग्गा लगी, ओन्टा डुमरी पद्दा नू, डुमरी ती हूँ हाड़ी अजगो एकम्पा गुट्ठी पद्दा ओना रसम पद्दा रई, बहिन गही, और असन गाड़ी गुट्ठी बहुत कम पहले चलआ लगी, अक्कुन गा चलरई, असन डुमरी कोरना ती पहले ओन्टा खाड़ रई, असन बड़ा मुश्किल ती बस गुट्ठी उरखा लगी। एन्ने देहात पद्दा तरती, एन्ने बहिन एकासे मइय्याँ परदिया, मेहनत की कहेंगे के, मने बड़ा दव लग्गी और एन्ने एजुकेटेड, नमा कुँड़ुख़र रअनर, लेकिन कमी रअनर बआ। तो ई लेखा बहिन भी एन्ने कोहा उपलब्धि गुट्ठी एरा ती बहुत खुशी लग्गा लगी। और नाम कुँड़ुख़र तो एन्ने पढ़दत नेका और अगर लगन और रुचि, एकासे कत्था मंजा दृढ़ संकल्प। दृढ़ संकल्प ननोत तो नाम इन्द्रिम भी नम्है जे गोल लक्ष्य रई, अदिन हासिल नना ओंगदत। तो बहुत अच्छा लगिया। और अमेरिका नू एकासे रअना पड़ारआ लगिया, तो बड़ा कठिन होगा तिंगी दी। ओन्टा कत्था और एन मेना बेद्दन कि इबड़ा जे जेतक कोर्स बायोटेक गुट्ठी की मंजा, हमने ग्रेटर नोएडा से लेकर के अक्कुन पोस्ट डॉक भी कोर्स मना लगी या रिसर्च मना लगी, तो इबड़ा कुँड़ुख़र बुझुरआ पोल्ला लगनर, तो या एन हूँ ठीक से पोल्ला बुझुरआ लगदन। का इदी, मने बायोटेक गही एन्दरा, मने एका फील्ड हिके, मने एग्रीकल्चर गही हिके, क्या मेडिकल लाइन नू रई, मने लैब गुट्ठी हूँ कत्था बरआ लगी, मतलब इदी थोड़ा सा क्लियर नना। पहली बात गा ओन्टा हन्नी करेक्शन नना बेद्दन। डुमरी पद्दा मल्ली एंग्है, डुमरडाँड़ हके, जरागी वाला डगरे नू, हन्नी नवाड़ी ती काले जरागी वाला डगरे नू डुमरडाँड़ पद्दा हके। डुमरी बअ होले दू ठो डुमरी मनी असन झारखंड नू, तो डुमरी आलर दोसरा हूँ समझारनर ना, तो डुमरडाँड़ पद्दा हके, खाड़ी कूटी रई, डुमरी हूँ खाड़ी कूटी मनी, और दोसरा ईद हके कि हाँ, बायोटेक्नोलॉजी नू मेनादय कि मतलब एका मेडिकल लाइन हके, एका एन्दरा हके, ईद एग्रीकल्चर हके, मतलब एग्रीकल्चर क्रॉप साइंस बअनर। तो एंग्है रुचि ईद हके कि खेती बारी नू जैसे नम्है तरफ फसल उगाबअनर मला, तो नाम गा खेतिहर आलर, तो अन्नु एरदत मला कि एका साल गा बढ़िया खेती मनी, एका साल गा मा मनी, तो एका साल बढ़िया हन्नी चेंप बरई ख़ने बढ़िया खेती मनी, एका साल मा मनी, तो ई सब चीजें जमा, खेती बारी हन्नी नू, फसल नू हन्नी अदी ही हन्नी इम्पैक्ट पड़ा, इम्पैक्ट पता मतलब कुँड़ुख़ नू एन्दरा बअनर अन्ती, तो इम्पैक्ट पड़ा रई। तो एंग्है रिसर्च ईद हके कि एकासे फसल बढ़ाबअना, इबड़ा सब चीजर एरर की, और फिर मतलब पैदावार बग्गे नन्ना। तो मने जैसे, ये बहुत सारा कत्था बरई होते वैज्ञानिक खेती है ना, ये खाद पानी, हाँ, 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 हाँ। है ना, और ये अंदर यंत्र की जैसे जोताई, ट्रेडिशनल जोताई गुट्ठी नना रई पहले, आद गा, हाँ, आद गा टेक्निकल, मैकेनिकल मनी, लेकिन एम्है कटिस मॉलिक्यूलर बायोलॉजी ही ती एकासे क्षमता बढ़ाबअना रई, जैसे एकअम पौधा ही हन्नी एकअम सिचुएशन नू, एकअम हन्नी नू, एकासे क्षमता, जैसे कि तेंगादन, फॉर एग्जांपल, जैसे खूब चेंप बरचा, तो एका एका नाल नू मला हन्नी नम्है ख़ेस्से खिई कई ना, हन्नी नू मनी कई। हाँ। और एका एका ख़ेस्से ही जाति जो, प्रजाति जो भी मनी, आद हन्नी इज्जका रई। तो एम स्टडी नन्दम कि दुयो प्रजाति नू एन्दरा हन्नी रई कि ओन्टा गा इज्जकी रई, एन्नेम हन्नी नू बढ़ी नू, लेकिन ओन्टा गा केच्चा केरा। तो लेकिन जो केच्चा केरा, आदी ही एम्बा बग्गे लग्गी, मंडी ओने होले ना। तो मंडी ओने होले आद एम्बा लग्गी, और जो इज्जकी रई आद एम्बा मा लग्गी। तो नीन, लेकिन दुयो नू अलग-अलग हन्नी रई, कैरेक्टरिस्टिक रई, तो लेकिन नीन बछाबआ ओंगदय बढ़ी नू, बछाबआ बेद्ददय बढ़ी नू कि ईद उज्जो। तो अदिन दुयोन स्टडी नने, तो अदी ही ओन्टा हन्नी जो हेरिडिटी मनी, अदिन नीन स्टडी नने कि एन्दरा चीज रई कि जो इदिन इजताली और एन्दरा चीज रई जो कि इदिन, इदी एम्बा हन्नी टेस्ट रई। तो अदी ही हन्नी हेरिडिटीन अजो इजो नने, मतलब, सिंपल हन्नी ही बअदन, आलर पता मला समझारओर का मला। माने तो जेनेटिक अजो इजो बअनर मला ता, माने बायोलॉजी नू जेनेटिक बअनर ता, जेनेटिक। हाँ, हाँ, हाँ। जेनेटिक्स नन स्टडी नने होले, मतलब, जो एम्बा लग्गी और खिई कई होले नीन अदिन एम्बा अमरआ चेए और अदिन नीन होले आ बढ़ी नू इजते चेए बअना। वैसे, जैसे नम्है आलर अख़नर मला हाइब्रिड। झारखंड नू ओन्टा हन्नी, एन्देर बअनर गोहोम मनी, गोहोम अदिन एन्देर IR36 के एन्देर बअनर, इबड़ा गुट्ठी कृषि वैज्ञानिक कितनी कमाल है कि भैया अच्छा, हाँ, हाँ, हाँ। खेती मनी। अटा फल नू अच्छा कलमी टटखा गुट्ठी ना, टटखा गुट्ठी डेवलप मंजका रअनर। तो ये जैसे वैज्ञानिक कितनी काम है। हाँ, तो ईद गा एन ख़ेस्से ही एग्जांपल चिचकन, जैसे एम्है एड़पा नू अन्ती ख़ेस्से दिकिम पैदा नन्दम, तो अन्नु ओन्टा ख़ेस्से पैदा नन्दम, काहे कि एम्है ख़ल्लो असन बढ़ी वाला हन्नी हके, तो अन्नु जो प्रजाति ख़ेस्से ही पैदा नन्नर, आद बढ़ी नू और अम्मो नू एकासे हन्नी इज्जका रई अन्ने बेसे मा ढाही। तो अदी गुट्ठी, दुनिया नू कहे कि बहुत सारे प्रजाति मनी मला, जैसे नॉर्थ ईस्ट नू ओन्टा मनो, जैसे गोड्डा ख़ेस्से ओन्टा आद कम अम्मो नू मनी और दूसरा ख़ेस्से गुट्ठी बग्गे अम्मो चाहिए, अन्ने गुट्ठी स्टडी नन्ना, जमा एरनर की एकासे नन्ना रई। तो एंग्है गा रिसर्च ख़ेस्से नू मल्ला, एंग्है चना नू रई, बूट नू रई। तो हाँ, तो जैसे बूट नू हूँ, जैसे और ऑल इंडिया नू जैसे छोले भटूरे आलर गे बहुत पसंद बरई ना। हाँ, हाँ। और जैसे चना नू बहुत बग्गे प्रोटीन मनी और नम्है तरा एरे होले आलर बग्गे पैदा गुट्ठी मा नन्नर और आर गे अनीमिया गुट्ठी मनी, खने मेंदरा बीमार, और बचपन नू जैसे जो चीज जमा प्रोटीन गुट्ठी मा ख़क्खरी, आदिम कोहाँ चल के बहुत बीमारी ही कारण मनी। जैसे एन सफर नंजकन ना आंगे पता रई एंगा गे, जैसे एंग्यो एम्बर हो सकता है बचपन नू बग्गे बढ़िया चीज मा ख़क्खरा होना मोख़ा गे, राइट? तो काहे कि एंग्है परिवार हूँ अन्नेम रहचकी चा, तो एमा गे हूँ हॉस्टल नू रहचकन, एन हूँ पता अमड़ी मंडी हन्नी ख़क्खरा लिया एमा गे हॉस्टल नू। तो पता रई शुरू नू जैसे पोषण मा ख़क्खरी, आद कोहाँ जाके कोहाँ बीमारी नू हन्नी मनी। तो जैसे नम्है तरा अगर बूटन गुट्ठी चाँख़ोर और ओनोर मोख़ा अन्नु बहुत प्रोटीन मनी और बहुत सारे अन्नु मिनरल्स मनी। आद होले शुरू नू ख़द्दर गे चेए गुट्ठी होले आद आदिम आर गे मतलब, एन्दरा बओन, ख़ोख़ा बीमारी गुट्ठिन झेलआ गे हन्नी लग्गी। तो एंग्है काम हगे बूट नू रहचकी चा, और फिर अक्कुन हूँ एन असन के, अन्नुम आगे रिसर्च नना बेद्ददन, और फिर अक्कुन गा इसन एन सोयाबीन नू काम नन्दन, काहे कि यूएस नू सोयाबीन बग्गे पैदा मनी। अब बूट खेती मल मनी का असन? हाँ, और मनी, लेकिन जैसे सोयाबीन ही बग्गे खेती मनी और इसन जैसे पल्सेस नू। और जैसे सीरियल्स नू, सीरियल्स और पल्सेस पता मला आलर गे पता रई का मला, जैसे सीरियल्स मनी, ख़ेस्से और फिर गेहूं, कॉर्न इबड़ा गुट्ठी बरई। हाँ। और पल्सेस नू जैसे नम्है बूट मंजा केरा, दाली मंजा केरा, जो भी दाली हन्नी प्रजाति, पल्सेस नू एन्दरा मनी कि हन्नी नम्है ख़ल्लो गुट्ठी नू हन्नी, एन्दरा अदी ही फर्टिलिटी बढ़ाबआ गे, जैसा ख़ेस्से ही ख़ोख़ा हन्नी खेती नन्दत ना, तो तो पल्सेस नू बहुत एडवांटेज रई कि मतलब बाद, हन्नी खल्लो ही हन्नी फर्टिलिटी बढ़ाबई गुट्ठिया। तो और फिर अबड़ा दिकिम हके, तो फिर एंग्है बूट नू रई, और फिर आलर हूँ छोले भटूरे गुट्ठी बहुत पसंद नन्नर, तो एंग्है अन्नु हूँ 20,000 प्रजाति गुट्ठी रई अन्नु, मतलब, हाँ, हन्नी चना नू हूँ, तो जो मार्केट नू बरई आद जैसे छोटे मनी या तो टेस्ट मा मनी, तो अन्ने रिसर्च, मतलब जैसा ख़ेस्स ही तिंकन अन्ने हन्नी नन्नर इन्नु। और बूट गुट्ठी जैसे और जैसे कम अम्म नू मनी कई ना, मतलब अम्म बग्गे और नम्है इंडिया नू गा पता रई एकासे, हन्नी चेंप गुट्ठी ठीक ठाक मा मनी, तो इबड़ा गुट्ठिन मतलब प्रोत्साहित नना गे और बढ़िया रओ। और नाम जैसे झारखंड नू गा पूरा खेतिहार दिकिम हके तो, और अस्ते किम बग्गे बीमारी गुट्ठी बरई तो एन्देरगे नम्है हन्नी, नम्है ऑलरेडी जो खेती हर एड़पा नू गा मनी दिकिम, जमेर ही खल्लो उखड़ी छोटे बड़ा, छोटे चाहे कुहाँ रई दिकिम ना, तो इबड़ा सब चीजन ननोर होले और मतलब कम मनो, ख़ोख़ा मोख़ोर ओनोर होले गुट्ठी होले, एड़पा ता चीज, एड़पा ता चीज मनी। तो बहुत बढ़िया, इबड़ा खेती बारी एवं जानकारी ख़क्खरा लगी एजुकेशन नू गा तिंकी दिम। तो कुँड़ुख़र एन्ने बआ बेद्दन कि अक्कुन जे बहिन एरालदर एलिस कुजूर, अमेरिका नू रई रिसर्च नना लगी और पीएचडी की ख़ोख़ा जे कोर्स मनी, रिसर्च मनी, अन्नु नना लगी, यानी कि नाम इंडिया नू अख़दत कि ने एग्रीकल्चर नू डिग्री नन्नर, आरिन हूँ आर गे ओन्टा अगर सरकारी नौकरी गुट्ठी ख़क्खरई तो आरिन साइंटिस्ट बअनर, वैज्ञानिक, कृषि वैज्ञानिक बअनर। तो बहिन गा ग्रेजुएशन की ख़ोख़ा पीएचडी नंजकी रई, पीएचडी की ख़ोख़ा जे रिसर्च मनी, आ वाला मने रिसर्च नना लगी तो मने बहुत कोहा, मने नम्है कुँड़ुख़र गे ओन्टा गौरव की कत्था हिके, और मने कोहा वैज्ञानिक हिके, आ किसिम की कोहा कृषि वैज्ञानिक हिके। तो बहुत मने कोई मामूली आली ती नीम भेंट मल ननालदर, आली जानकारी मल ननालदर, बहुत कोहा कत्था हिके। और एन्ने नम्है अक्कुन जे पेल्लर जोंख़र रअदर, नीम हूँ एन्ने एजुकेशन गे प्रोत्साहित मना एलिस बहिन ती और अच्छा एजुकेशन होआ। एजुकेशन अच्छा होओ तो उतना एकना उर्मी दव मनो, नम्है समाज हूँ परता के। तो बहिन, एन आगे निंग्है इबड़ा जॉब गही ती हटके मेना बेद्दन कि इन्दा गहड़ी एन कछनखरआलदन, बहुत गौर संगे मेनालदन। ई निंग्है जे कत्था रई, मने टोन रई आद हूँ, मने कुँड़ुख़ जे कछनखरआलदी टोन भी एकदम पक्का कुँड़ुख़र बेसेम रई, और खाँटी कुँड़ुख़ कछनखरआलदी, बहुत कम मिक्स अनु मना लगी। तो निंग्है जे एजुकेशन शुरू ती एरालदन कि पढ़ना लिखना में बहुत व्यस्तता रहचा, बिजी रहची, और आलर गने ओक्का इन्ना गे शायद बहुत कम मौका ख़क्खरआ लगिया, पद्दा नू बहुत कम बरना मना लगिया, लेकिन इन्दा बढ़िया टोन ती कुँड़ुख़ कछनखरना, फर्राटा ती कछनखरना, एकासे मना ओंगी, इन्दा एकासे ओंगी, उर्मी क्षेत्र में एकदम मने बड़ा पारंगत रहची। हाँ, ईद जमे बओन कि एड़पा ही हन्नी हके, मतलब परिवार ही देन हके। जैसा कि एड़पा नू एन अन्ती असन पैदा तो बबस एंग्है एम्बस गने और पद्दा ता आलर गने एन असन कुँड़ुख़ नखरआ लिकन। और शुरू ती किम जैसे बाहरी हूँ रहचकन, लेकिन मझी मझी नू काला लिकन जैसे छुट्टी गुट्ठी नू। तो जमेर एड़पा पद्दा खेप ता आलर गने बढ़िया ओक्का, मतलब जैसे बात गुट्ठी नने होले कुँड़ुख़ तिम नने ना। और दूसरा चीज हके कि एड़पा नू जैसे एन पहला ख़द्दन रहचकन तो एन असन अन्ती जशपुर एरिया नू असन हन्नी एन्दरा सादरी नखरनर ना। हाँ। तो आयो आ एरिया ती रहचा तो एन एंग्है शायद पहला बच्चा रहचकन एड़पा ती, आंगे ती आयो गने एंग्है सादरी ती इक्वेशन मना लिया। तो आयो गने कभी एन कुँड़ुख़ मा नखरकन, लेकिन बबस और एंगड़ी बगर गने एन कुँड़ुख़ ती किम अक्कुन गूटी नखरदन एड़पा ती। बहुत बढ़िया कि इन्दा हाई लेवल एजुकेशन और एन्ने कोहा नलख नना दी और कुँड़ुख़ भाषन इन्ना गूटी मल्ला अम्बका उर्मी चीज अक्कुन हूँ रई, एकासे के पद्दा नू कछनखरना ने रई। हाँ, तो और ईद ओन्टा हके। हाँ। और ईद ओन्टा। एन बआ लगदन कि कुँड़ुख़ भाषा और कुँड़ुख़र गही जे ओक्कना इन्ना के रीत रई, एकदम नाम ओन्टा हिन्दी नू बअनर संस्कृति। तो इदी गही प्रति निंग्है एकासे रुझान रई, इदी गही, मने एकासे नीन इदी गही प्रति रुचि गुट्ठी इदी का, एकासे? हाँ, अक्कुन गूटी गा एंग्है जैसे एरिया रई, तो इतरा गा बग्गे नम्है कुँड़ुख़र गुट्ठी अंड़सा पोल्लरनर, मतलब या तो आर ग्रेजुएशन गुट्ठी एग्रीकल्चर गुट्ठी नन्नर तेकर अम्बनर चिअनर तेकर गवर्नमेंट जॉब गुट्ठी होनर ना, और फिर तेकर एरिया अलगा रई कई। और एंग्है जैसे कि ईद बअदन कि नम्है आलर गने गा ओक्का इजआ, लेकिन और आलर गने हूँ नीम ओक्का इजआ, काहे कि जैसे इदिन की बअना मतलब डाइवर्सिटी बग्गे मनी, डाइवर्सिटी मतलब बहुत सारे आलर गने ओक्के इजए होले आर ही कल्चर नन अख़ए, नीम निम्है कल्चर नन, अपना कल्चर नन अम्बा अम्बा, नीन अपना डाइल्यूट अम्बा नना, लेकिन दोसरारिन गा अम्बदय ना। हाँ, जैसे तो इंडिया और चाइना के मझी में जे कल्चरल हाँ, हाँ, हाँ। ट्रांसफर मनी, हाँ। अन्ने जैसे आद रहचकी चा, तो एड़पा ता कल्चर और पद्दा खेप ता कल्चर, पद्दा, काहे कि एंग्है 12वीं क्लास नू भर एन अपना आलर गने मझी नू रहचकन बग्गे, तेकर ख़ोख़ा जैसे ग्रेजुएशन केरकन ख़ने असन एन एकला मंजकन केरकन, लेकिन एंगा गे एन उर्मी बारी सोचकचकन कि एन एकला रअदन, एकला रअदन, अपना आलर जब तक, अपना आलर मा ख़क्खरोर होले जबरदस्ती नीन थोड़े बेद्दा कय ना। तो मतलब बेद्दा कय, लेकिन हाँ, असन जैसे दई गर गुट्ठिया रहचर तो आर गने भेर बग्गे और पढ़ाई हन्नी कटिस बग्गे हन्नी मले तो जैसे मतलब दोस्ती यारी हूँ एंग्है दोसरा समाज ता आलर गने बग्गे मंजा केरा। और नम्है आलर समाज गने एंग्है स्कूल ता गुट्ठिया संगियर अक्कु गुट्ठी रअनर, तो आर गने हूँ एंग्है हन्नी मला अम्बरका गुट्ठी, लेकिन हाँ, ओक्कना इजना कटिस दोसरा पड़ा रई के। अच्छा, तो ये कुँड़ुख़ भाषा नीन अरगी अम्बा और निंग्है कत्था ती लग्गी कि इन्नु काफी निंग्है अच्छा इंटरेस्ट रई, रुचि हूँ रई, कि मने नीन जैसे बआलदी कि आलर गने ओक्कना इजना चाहिए, आर ही कल्चरन हूँ अख़ना बुझुरना चाहिए, लेकिन आर ही संगे नीन आर ही कल्चरन पूरा निंग्है अम्बर की मल काना चाहिए। एन्ने बअना ही कत्था हिके। हाँ। तो एन बआ बेद्दन कि कुँड़ुख़ भाखा और नम्है जे संस्कृति रई, अबड़ा गुट्ठिन परदा खतरी गे या संरक्षण नना खतरी गे निंग्है तरती सुझाव चिआ बेद्दन। काहे कि अक्कुन जे एरा लगदत ना कि बहुत नम्है जे कुँड़ुख़र रअनर, सादरी कछनखरनर। पत्तन हूँ तो हेले कुछ आलर तम्है ख़द्दर गने सादरी दिम कछनखरनर, कुँड़ुख़ मल कछनखरनर। तो एन्ने ती नम्है भाषा एकासे बतरो। तो नीन एन्देर बआ बेद्दी इबड़ा पत्तन? एन इदिन किम बओन कि जैसा एंग्है गन्ती एड़पा ता आलर गने अन्ती कुँड़ुख़ दिकिम नखरदन ना, तो आद अपने अंदर ती इच्छा मा बरी दोसरा हिन्दी ती नखरे कंफर्टेबल मा मनी ना। तो एन सोचदन कि अगर पद्दा ती उरखर की कला या तो एकअम शहर नू बसआ कला, अपना लैंग्वेज, अपना डायलेक्ट, अपना एड़पा नू नखरोर होले ख़द्दर हूँ जल्दी सिखरनर कारनर ना। और जैसे एम शुरू ती कि बचपन नू नखरदम तो आदिम अन्नेम परदकम केरकम। तो एन बअदन कि जैसे तंग्यो तेम्बर हूँ अख़नर तो एड़पा नू नखरना चाहिए, ताकि ख़द्दर हूँ अख़ोर। जैसे दोसरा हनी कल्चर नू एरे, जैसे मलयालीरिन एरे या तो तेलुगुरिन एरे, आर तम्है भाषन मल अम्बनर ना, चाहे एकसन किम हूँ कानर। तो अन्नेम नमा गे हूँ जैसे मतलब आद अदिन मल अम्बना चाहिए, तंग्यो तम्बारिन हूँ अदिन थोड़े बहुत पता लगना, काहे कि नमा लिखा पढ़ी गा पता मल्ला स्कूल गुट्ठी नू, नाली मल तेंगनर गुट्ठी, एन हूँ बलदन लिखा गे गुट्ठी नम्है अनिक, लेकिन नखरा गे गा फ्लुएंट रई, काहे कि शुरू तिकिम मला अम्बका और इन्ना गुट्ठी चालू रई, एड़पा ता आलर गने एन कुँड़ुख़ तिकिम नखरदन। तो पद्दा गुट्ठी नू नीन जे कादी होले असन नीन कुँड़ुख़ कछनखरदी होले गा नीन इन्दा पढ़चकी लिखचकी रअदी का यूएस नू अक्कुन रअदी, अभिलू मल चिअनर तारा ईद गे एम्है बेसे कछनखरई। औंगे ना इबड़ा। हाँ, आद हके हो सकता है। और आलर बलनर मला, एन एन्दरा पढ़चकादन, एन्दरा मल पढ़चकादन। काहे कि असन आ तम्है हन्नी नू दुनिया नू रअनर तो जैसे नम्है आलर कटिस उंखनर बग्गे, तो आर एम्है बतरे और एन्दराम नन्नर चिन्हर होले एम्है तिने, आ दोसरा चीजन, हन्नी जैसे इंग्लिश नू बअनर इम्बाइब नना पोलनर। दोसरा चीजन अड्डा मा चिअनर कि एम हूँ सिखरोम। इन्दु आदिन किम बअना, जब तक इच्छा शक्ति मा मनो नेकअन किम हूँ सिखाबआ पोल्ले ने। तो अन्नु सिखरा, हाँ। मने नम्है कुँड़ुख़र एन ईरका रअदन कि जैसे लेकिन शहर गुट्ठी नू रअनर, नौकरी गुट्ठी नू रअनर, या पढ़आ गुट्ठी केरका, पद्दा कानर, होले आर छिपाबअनर, नुड़नर कि कुँड़ुख़ बलदम बेसे मनो। और इतना हिंदी चाहे सादरी कछनखरओ ताकि आर मने पता तो होतो कहाँ ईर बाहर ती शहर ती बरचका। तो नुड़नर, लेकिन निंग्है नन्ने मले सा। हाँ, तो अदिन मा शरम मन्ना चाहिए ना, एन्देरगे शरम नने, जब निंग्है गा ओन्टा एक्स्ट्रा क्वालिटी हिके, आगे एंगा गे हूँ लग्गा लिया कि अरे सन्ना कर, लेकिन पद्दा नू आद, जैसे पद्दा नू जमेर सपोर्टिव रअनर एंग्है, मतलब, एम्है पद्दा नू आ शुरू ती किम पढ़ना गुट्ठी नू रआ लियर आंगे, और एंगन एरा एरा कि बहुत एंग्है जूनियर आलर हूँ पढ़चर लिखचर, लेकिन ख़ोख़ा आदे आलर एरनर कि जमेर ही मइय्याँ आ क्षमता मा मनी ना जमन चीजन सहआ गे। तो ने आधार अम्बनर चिअनर मझी नू कि कॉलेज नू बुली नन्नर, एन्ने नन्नर बअर की हर अम्बनर चिअनर गुट्ठी और नेका गे, नेकाम गे फंडिंग गुट्ठी मनी, एंग्है तेंगना, एन एकासे बढ़रकन इसन, एंग्है फंडिंग एकासे ख़क्खरा, एंग्है एकासे स्कूल नू आजो जो फंडिंग, एंग्है तेंगना आद, अदी मकसद ईद रहचा कि चाहे सिचुएशन परिस्थिति एकअम भी मनो, एसन इच्छा रई असन एस्ते किम ख़क्खरी कई। तो अदिन बीच नू हार मा मन्ना चाहिए एंगा गे लग्गी, काहे कि एंग्है ती सन्नीर हूँ काफी पढ़चर लिखचर, लेकिन ईद हके कि मतलब मझी नू अम्बियर चिच्चर। तो ये नम्है कुँड़ुख़र पद्दा गुट्ठी एन हूँ कादन, होले एन तो कुँड़ुख़ ती टोकदन गुट्ठी पद्दा ता नगरने, लेकिन एक दो शब्द एन बअदन एकासे रअदय गुट्ठी, होले आर फिर डाइवर्ट नना चिअनर एक साथ में चाहे हिंदी कछनखरआ। आर गे लग्गी का ईस जो है ना, एंगन देहाती बुझुरआलदस से गंवार थे ने, आर सोचनर कि नहीं, इस तो हमको ये नहीं समझरआलदस। अवंगे ना फिर आर हिंदी शुरू नना। तो बड़ा हाँ, विचार नन बदलाना पड़ा रओ कि कुँड़ुख़ अख़नर इसका मतलब गंवार मलनर। हाँ, ये चीज तो बहुत ज्यादा नम्है कुँड़ुख़र नू रई कि कुँड़ुख़ कछनखरओम तो एंगन देहाती बओर चाहे गंवार बओर, पद्दा ता आलर बओर, अवंगे ना पद्दा तर हूँ इदिन नुड़नर, शहर तर हूँ नुड़नर, मने देखार मल मना मतलब कि कुँड़ुख़ कछनखरओम। जैसा एन गा कादन, जैसा देश वैसा भेष मनी के, तो एन असन बड़वारी मल एददन कि एन अन्ने रअदन, एन्ने रअदन। इदिन बाबस एंगन बाचका चस कि चाहे नीन एसान किम हूँ काले, न कटी से मतलब पद्दा ता आलर बेसे घुलरना मिलना ही कोशिश ननके गुट्ठी तेंगा लियस गुट्ठी। जैसे शुरुआत नू बाहरी गुट्ठी काला लिकन मला, मतलब स्कूल ती गुट्ठी, छुट्टी गुट्ठी नू काला लिकन खने, जैसा देश वैसा, चाहे निंगन एन्दरा हूँ मा समझारओर आ बारी, कोई बात मल्ला, अन्ने बआ लियस गुट्ठी। अच्छा, निंग्है एड़पा गही बारे में मेना बेद्दन कि भाई बहिनर गुट्ठी रअनर। तो एवंदा भाई बहिन रअदर और अबड़र गही शिक्षा दीक्षा एकासे निंग्है बेसे रई, एकासे? काहे कि जॉब गुट्ठी रअनर। इदिन किम बाचकन मला, एंग्है बाबस गा बहुत जल्दी चइल केरा असन ती 2010 नू। अखने जमेर छोटे छोटे रहचर, मतने, एंग्है ती सन्नी रहचा आठवाँ क्लास नू, तेकर इंग्लिश रहचा से एन्ने में छठवाँ या एका क्लास नू रहचा असन ती। और फिर सन्नीद रहचा आद चौथा क्लास नू। तो एन सोचकन कि एम्बस गा चइल केरा सक्कु एंगा गे मीरिन एरना पड़ा रओ। तो एन बहुत कोशिश नंजकन कि आरिन पढ़ता लिखता गे, एंग्है जो भी कॉन्टैक्ट्स रहचा, मतलब कॉन्टैक्ट्स यूज़ नंजकन कि जैसे एंग्है लेखे इच्छा शक्ति गा आर ही मल्ला, काहे कि जमेर ती कोहाँ आलर जो परिवार नू मन्नर, आर बेसे झेला पोलनर सन्निर, काहे कि आर गे ओन्टा छतर छाया मनी की ना, तो आर सोचनर कि अरे दई गर ईद किम बअनर हर अन्ने कटिस मा मन्नर। तो ईरिन पढ़ाबआ गे कोशिश नंजकन, जमेरिन, आजो जो एंग्है फेलोशिप ती, जैसे एंग्है जैसे पीएचडी नू फेलोशिप ख़क्खरआ ली अत्तु किम एरा, आजो जो सज्जका कुद्दकन, मतलब जैसे कि एंग्है ती सन्निन आजो नू मैट्रिक कटिस पोल्ला नना, बाबासी हन्नी केरका ती, जमेर मइय्याँ अलग-अलग इफेक्ट पड़ारई ना, मतलब, जैसे परिवार नू कोहाँ आलर चइल कानर ख़ने जमेर मइय्याँ अलग-अलग इफेक्ट पड़ारई। तो एंग्है ती सन्नी इबड़ार जमेर एड़पा नू रहचर आ बारी, आ बाबासी परिस्थिति हनी पैरालिसिस गुट्ठी मंजा ख़ने एन खाली बाहरी रहचकन, तो एंगा अखने फोन गुट्ठी बग्गे मा मनालिया, तो चिट्ठी गुट्ठी ती हनी तेंगालियर गुट्ठी अन्ने, और एन हूँ लिखालिकन अन्ने। तो फिर एन गा पढ़चकन, तो फिर ख़ोख़ा ईर गे हूँ मौका ख़क्खरना चाहिए बाचकन हर, ईरिन हूँ बढ़िया स्कूल नू सजआ बेद्दकन। जैसे ईर गा हिंदी मीडियम नू रहचर ना, शुरू तक इम हूँ ईर रहचर हिंदी मीडियम नू, एन गा इंग्लिश मीडियम नू बाबा सज्जकाचस, तो एंगन ख़ोख़ा पोल्ला शायद फाइनेंशियली दिक्कत मनालिया, ख़ने बाचस कि निंगन हिंदी मीडियम नू सजओन चिओन, एन्ने बाचकाचस एंगन। तो लेकिन एन बाचकन कि एन गा पोल्लोन नना, मतलब आ ख़ने एन दूसरा या तीसरा क्लास नू रहचकन, एन मल पढ़ओन हिंदी मीडियम नू बाचकन, मतलब आ बारता बुद्धि और अक्कुन ता सोचे होले कटिस हन्नी आ सन्नी नू कोहाँ हन्नी आगे ता हन्नी एरेर की कटिस दूसरा लग्गी ना। तो फिर इंगड़ी बगरिन पढ़ाबआ गे होते, लेकिन एन्दरा बे, जब आर गे इच्छा दिकी मा रई ख़ने जबरदस्ती नना पोल्ले ना। हाँ, अरे इनका बहुत कुछ बाचा, अपन अपन दृढ़ संकल्प ते बआलदत नाम, इच्छा शक्ति और भी जो है, माने फैक्टर्स मनी है, बड़ा गुट्ठी, हाँ, हाँ, हमार सूटेबल मंजा होता है। तो खैर, कोई बात मला, होरमर ओन्टा मल रअनर, एंग्है ओन्टा अर्जी रई कि नीन इन्दा कोहा लाइन नू केरकी भाई बहिनर की बाबस गे या काफी योगदान रई, आयो गे रई। हाँ, हाँ। ओ भाई बहिनर नमके मोधरा आरिन फाइनेंशियल नू जरूरत पड़ी, कम से कम बात बीमार गुट्ठी बची जरूर सपोर्ट गुट्ठी नमके। हाँ, मला और इदिन बअदन दू झार गा पोल्लर पढ़ा, जमेर ती सन्नी अक्कुन हन्नी पोस्ट ग्रेजुएशन मुंजकी रई, हन्नी नू अदिन एन कॉमर्स होआ बाचकचकन, काहे कि रिसर्च नू गा एन अख़दन कि एकासे मनी, तो अक्कुन आद अकाउंट्स हन्नी शुरू नू गा बैंकिंग एंड इंश्योरेंस होताचकन हुसन संत जेवियर्स कॉलेज ती पढ़ाता, काहे कि आर ही कैपेबिलिटी एरनर हर की आर गे गाइडेंस चिअना पड़ारई ना। तो अक्कुन आद हन्नी राँची हन्नी डिपार्टमेंट ती अक्कुन अकाउंट्स कंप्लीट नंजकी रई हन्नी पीजी। तो अक्कुन पता मला एन्दरा नन्ना रई। और फिर उसके बाद बाकी और ईद हूँ हके कि मतलब सपोर्ट गा ननोन एन, लेकिन आदिन कि हके जब तक तम्है ती मल बरओ कि एंगा एन्ने नन्ना रई, अन्ने नन्ना रई, तब तक ने हूँ एन्दरा हूँ नना पोल्लनर। और दूसरी बात हके नम्है आलर कटिस हन्नी पद्दा खेप नू चढ़ाबअनर चिअनर, नीकिम बग्गे पढ़चर लिखचर मला, तो दोसरारिन, हन्नीरिन प्रोत्साहित मा नन्नर, आरिन हन्नी बअनर कि अरे निंगदई गा ननाली, नीमा गे एन्दरा जरूरत रई, अन्ने नन्नर तो आद मा मन्ना चाहिए एंगा गे लग्गी, है ना? हाँ, और फिर, अपन खेड्ड ती इजना बहुत बड़ा कत्था है। अब हाँ, तो प्रोत्साहित नन्ना चाहिए कि मतलब अच्छा निंगदई अन्ने पढ़ाली तो निमा गे हूँ नन्ना चाहिए, अन्ने बान कत्था कटिस हन्नी बये होले अबड़ार गे हूँ हन्नी लग्गी कि हाँ पढ़। नम्है पद्दा खेप नू एन्दरा मनी कि मतलब अरे निंगदई गे पढ़ाली, बहुत पैसा रई आद गा निमा गे। तो अन्ने नू एन्दरा दारू गुट्ठी ओन्तानर तेकर बर्बाद नन्नर चिअनर। तो अबड़ा चीज हके कि नीम बढ़िया नना पोल्लदर आर गे तो हन्नी हूँ अम्बा नना, मतलब, है ना? डंडी गुट्ठी, एड़पा नू गुट्ठी जैसे बाबस बहुत स्ट्रिक्ट रहचस, आंगे ती पद्दा नू गुट्ठी एन्दरा जो भी नाटक गुट्ठी मनालिया कभी मा केरकन, मतलब एमन कभी मा, काहे कि माहौल मा ठीक रहचा ना अस्ता। तो एमन बहुत स्ट्रिक्ट उइयालियस बाबस की, मतलब जैसे सांझ मनते ही एड़पा भितरे जमा रआ, ने हूँ अम्बा उरखा वाला। अन्ने वाला स्ट्रिक्टनेस रहचकी चा। तो पद्दा खेप नू जैसे गर्मी ही उल्ला नू अन्नी नाटक गुट्ठी मनालिया ओन्टा। तो अबड़ा गुट्ठी नू जमेर कालालियर, जोंख़र पेल्लर जमेर कालालियर, एम मा कालालिकम। और जैसे करम गुट्ठी मनालिया गुट्ठी ख़ने भइर माख़ा अखड़ा नू बेचालियर गुट्ठी। हाँ। लेकिन एमन बाबस गुट्ठी कभी मा काला चिच्चस। मतलब आद ओन्टा सही भी रई, तंग्है मन नू जो भी रहचकी चा, एम बल्लालिकम ना बारी। हाँ। और माहौल मा ठीक रहचकी चा तो आंगे ती हो सकता है अदी चलते एम ई बग्गे पढ़चकम लिखचकम, मतलब एम पद्दा खेप ता हन्नी नू अन्ने घुलरोम मिलरोम कम दने अजीब सा, है ना? फिर हन्नी ठीक रई, अबड़ा गुट्ठी हूँ ठीक मन्ना चाहिए, लेकिन ईद मला कि एम बिल्कुल अलगे रअदम कि मतलब बलदम एन्दरा चीज मनी मा मनी अदिन, जमन अख़दम कि मतलब पद्दा करम गुट्ठी नू जैसे और ग्रुप गुट्ठी नू, हाँ, पैरी बारी जो भी नना, नीम अखड़ा नू एरा कला डंडी गुट्ठी बेचा नरका एन्दरा नना, तब कोई दिक्कत मला, लेकिन माखा बारी मला, मतलब 6 बजे ख़ोख़ा, माखा बारी कभी मा उरखा चिआ लियस एन्ने। हाँ, तो निजर आदम पाना, हाँ, एकदम मानी कत्था दिम हिके, काहे कि नमा कुँड़ुख़र चाहे आदिवासी रआ कि, मने बेंजा पाही नलना बेचना परब त्योहार मतलब पूरा अइय्या समर्पित मना, अइय्या पूरा समय बिताबअना चिअना, ताकि पढ़ा लिखा के चाहे अच्छा नलख नना खतरी के आगे समय मल खतरी, अदिन सोचा पूरा ना। तो लेकिन फिर भी एन बओन का पढ़ू लिखू आलर गे अन्ने जैसा कि एरदन, अजो डुमरी गुट्ठी तरा एन कादन, मने साल दो साल में कादन दिन बादे कादन। तो अजगो डहरे में एरदन, जैसे नया साल बरआ लगी, क्रिसमस गुट्ठी बरआ लगी, तो आलर एकदम नलना बेचा के लगते रहना। दिन भर मने पता मतलब कई मतलब नया साल में बिच्चा केरा तो नलना बेचा लगना। है ना? हाँ, तो इन्दा मला इन्दा साल ती मला बिच्चका बअना बसे ओन दू हफ्ता लग्गी कई आर गे। मने रोज रोज या दिन भर नलना बेचना इद दव मल मनो कुँड़ुख़र गे। नलना बेचा परब त्योहार नू, अखड़ा नू नलना उनका समय, जैसे पढ़ू लिखू ख़द्दर जे रअनर अक्कुन अच्छा पढ़ा लिखा लगना, इंजीनियर कॉलेज गुट्ठी नू, एग्रीकल्चर, मेडिकल नना, तो आर उनका समय होना चाहिए कि भाई, केरका ने आधा घंटा, 1 घंटा नलखन बीचकन केरका से बचकन। और जब बाहरी काना, अखड़ा तरा गुट्ठी जे, तो संगे संगे नू आयो बाबर गे नू असन आर संगे काना चाहिए। और इन्द्रिम गुट्ठी मल मनो, है ना? एकले मल नम्है नू कटिस रई कि मतलब बहुत छूट ख़क्खरई मला, मतलब और आलर बेसे तंग्यो तम्बर गने ख़द्दारिन मल अम्बनर ना। नम्है नू बहुत फ्रीडम रई, छूट रई, अबड़ा गुट्ठी ठीक रई। लेकिन कुछ चीजें समय ही हन्नी मन्ना, डिसिप्लिन मन्ना चाहिए थोड़े बहुत। हाँ। अदगा कटी कटी रई, लेकिन नम्है रे ख़द्दर बग्गे तंग्यो तम्बर मइय्याँ हावी हूँ मन्नर कानर कभी कि मतलब एंगन मल चाहा दिया। पद्दा गुट्ठी नू एरे होले कटिस समस्या दूसरा रई, शहर ता नम्है कुँड़ुख़र आद अलग हके। लेकिन पद्दा गुट्ठी नू एन बग्गे पद्दा तन बओन कहे कि एंग्है अन्नी ईरका अबड़ा ता दिकिम। शहर ता ओन्टा दू ठो परिवार ती भेरे नखदन कहे कि एंग्है संगियर दू तीन झन रअनर नम्है कुँड़ुख़र गुट्ठी। स्कूल गुट्ठी भेरे एंग्है नम्है कुँड़ुख़र गने कटी कटी संगे गुट्ठी रहचकी चा, तेकर ख़ोख़ा गा अम्बरा केरा गुट्ठी ना। तो लेकिन पद्दा ख़ेप नू बग्गे ईरकन एन कि जैसे एंग्है पद्दा नुम दिकिम। तो तंग्यो तम्बर हूँ कटिस सचेत मा मन्नर, मतलब एन्दरा बओन कि दूसरा जातियरिन एरे चाहे दूसरा हन्नीरिन एरे, तंग्यो तम्बर एकदम नम्है तंगदा बगरिन एकदम एन्ने पढ़ा, एन्ने पढ़ा, एन्ने बहुत हन्नी नन्नर ना, नम्है रे होले अम्बनर चिनर। फ्री अम्बनर चिनर, नीन पढ़ा, अच्छा, हाँ, पढ़ा, मने कोई मतलब मल्ला। हाँ, परीक्षा हूँ रई तो ख़द्दस पढ़ा, दस मल पढ़ा, दस, कोई मतलब मल्ला, हाँ। आर तम्है दुनिया नू रअनर तंग्यो तम्बर, मतलब झरा ओनोर ख़ने मेंदरा ननोर ना, अन्ने। हाँ, तो, फिर थोड़ा सा समाज को सुधार होना चाहिए। और एकदम फ्रीडम का, खैर, फ्रीडम रहना चाहिए। आद गा ठीक रई, आद गा ठीक रई। अक्कुन जमाना बहुत बदलारा केरा, मतलब ख़द्दर हूँ, मतलब डहरे गुट्ठी नू काला मना, गलत डहरे धरा मना, तो उड़ा गुट्ठी थोड़ा सा परिवार आलर गे, दादा बगर गे, आयो बगर गे नजर उइना चाहिए। और हाँ, मने, अभी तक ये काला चाहिए, लेकिन ये अभी जैसे पढ़ू लिखू ख़द्दर, और परीक्षा दी, मतलब, बोले, अरे मेख़ा करा, या हाँ, और नजर नू, एरा कि मतलब, दिरी ती बरआनर, का एन्दरा ननानर, अबड़ा गुट्ठिन ध्यान चिअना पड़ारई। जैसे ने आलर एड़पा ती उरखनर, तंग्यो तम्बर बरओ एसन केरकन, बल्लुम, एन्ने गुट्ठी मा, एंग्है एड़पा नू मन्ने मनालिया आंगे ते, निंगा ने, नीम तंग्यो तम्बा हकदर, नीम, निंगा बगरी बारे नू नीम बल्लोर तो ने अख़ो बअना बेसे मनी और ना। एन्ने हूँ मनी, एन्ने हूँ मनी पद्दा नू गुट्ठी का, जैसे नला बेचा गुट्ठी केरा, जतरा केरा का, फंक्शन नू केरा, होले आर कुक्कोर आका कुक्कोर एड़पा मल किर्रियर। तले एड़पा तन दूसरे ले बरओर की एमका फल्ली संगी गुसन रहचकम, संगी गुसन रहचकम। एन्ने बओर, अदिन आर एड़पा तरा एन्देर मा बओर। तो अक्कु आर एकसन रहचर, एन्देर मंजर, एन्देर मला, तो एन्ने ती थोड़ा सा डहरे आर गे बिगड़र। हाँ, तो अदिन कटिस तंग्यो तम्बर गे कटिस हन्नी मन्ना चाहिए कि मत, हाँ, थोड़े बहुत ख़द्दर गे हूँ होले लग्गी ना, चलो एंग्यो एम्बर एंगन ध्यान चिअनर, हाँ, से लग्गी। हाँ, हाँ। तो आद कटिस एंगा गे लग्गलिया, एम्है एड़पा नू गा फ्रीडम बहुत रई, नम्है आलर नू बहुत फ्रीडम रई, एन्दरा ने बढ़िया डहरे नू केरर आर गे बढ़िया डहरे, मतलब, काला ओंगेर आर गे बढ़िया डहरे इथरा, ने बिगड़रनर आर बिगड़ा, मतलब, आद गा नम्है चॉइस हके बअना बेसे लग्गी एंगा गे कभी कभी। तो निंग्है एंगा लग्गी निंग्है कत्था ती कि बग्गे ई सब चीज नलना बेचना डंडी पाड़ना गुट्ठी मना मनो। अन्ने निंगा गे समय मा ख़क्खरा पढ़ना लिखना चलते एकासे। पद्दा गुट्ठी नू गा बग्गे अन्ती कालर के एड़पा एड़पा नू रआ लिकन और बात गुट्ठी जमेर ती नले बेंजा काजी हूँ कभी बाबस एन्ने एसन एसन भीड़ मनालिया मला असन मा काला चलियस। मतलब असन काहे कि बग्गे नम्है आलर उंखनर हर उल्टा पल्टा हरकत गुट्ठी नन्नर बअर की। हाँ, तो आद ओन्टा डंडी गुट्ठी मनो, वैसे तो, जैसे, लेकिन एन कॉन्वेंट नू रहचकन, हाँ। कॉन्वेंट नू रहचकन, तो असन कोयर ग्रुप गुट्ठी नू रआ लिकन, जैसे, लेकिन एंग्है बैच नू, एंग्है किस्मत दिकी मन्ने रहचा, कि एंग्है बैच नू जमेर दोसरा जातियर रहचर, एन एकला नम्है कुँड़ुख़नी रहचकन एंग्है बैच नू, आंगे ते गिरजा गुट्ठी कालो दोसरा गने संगी गुट्ठी लग्गाली, तो एंगन अन्ने एन बग्गे, मतलब, कोयर गुट्ठी ग्रुप नू बग्गे गुट्ठी मा नालिकन अन्ने। मतलब, एन शुरू ती कि पता मला एंगा गे, और एंग्है संगियर बग्गे शहर ती गुट्ठी रहचर मला, तो एंगा गे कटिस दोसरा हूँ लग्गालिया कि एन पद्दा ता आलिन, मतलब, एन शुरू ती किम कटिस अलगे बेसे मनालिकन, मतलब, मनालिकन मा बओन एंगा गे कटिस कंफर्टेबल मा लग्गालिया गुट्ठी अन्ने। काहे कि स्कूल गुट्ठी नू थोड़े बहुत पार्शियलिटी गा मनी ना। हाँ। आद गा उर्मी गुसन हो रई, पार्शियलिटी। हाँ। तो एन अपना, एन सोचकन कि ये सब चीजों नू ध्यान मा चिचकन बग्गे, जो भी मन्ना रई, जैसा भी मन्ना रई, पढ़ना नू ध्यान चिअना बअना बसे। तो ये सब समाज ही कुछ कुछ गा हन्नी रई, अवगुन रई, तो अबड़ा चीजन कभी कभी हन्नी नन्ना पड़ा रई ना, इग्नोर नन्ना पड़ा रई। अच्छा, अक्कु अमेरिका नू नीन रअदी तो असन, एना और भी कोनो अमेरिका नू जे रअनर आर ती कछनखरका गुट्ठी रअदन, मतलब अलुइस कुजूर रअस, राबेल टोप्पोस रअस, और ओन्टा महिला ती कछनखरका नामे मतलब, और तो कछनखरकस, एन्ने रिकॉर्डिंग मनो। तो अन्ने बहुत छिटपुट अति जो नम्है कुँड़ुख़र रअनर, अमेरिका नू रअनर, लेकिन जॉब गे रअनर, या और भी एन्ने रिसर्च गे रअनर, आया नलख नन्नर असन एन्ने, एंगा पता लगी। तो मने निंग्है अमेरिका नू और आलर ती नम्है कुँड़ुख़र ती चाहे नन्ना आदिवासी हूँ, मुंडा, संथाली ती, एन्ने बेसे जनसंपर्क असन रई निंग्है? अन्ने गा मल्ला, काहे कि एंग्है स्कूल गूटी भर बग्गे नम्है आलर गने रहचकी चा, तेकर गा दोसरा, तेकर एकासे ओक्के जे अन्नेम आगे बढ़रे, तेकर जमा अम्बरी कई ना। तो एंग्है स्कूल गुट्ठियर, संगियर गुट्ठियर गने गा ने हूँ मलकर अन्ने। तो जैसे और एम अन्ती पद्दा ती रहचकन, एंग्यो एम्बरी हूँ अन्ने मतलब जान पहचान मा रहचकी चा। तो जो भी जान पहचान मनी ख़ने, नीकिम तिंगनर गुट्ठी आर गने काय ओक्के जे तब बिगर में। जैसे अक्कु निंग्है गने हूँ एन अक्कन की मतलब थ्रू दादा, हन्नी, भुवनेश्वर दादा संगे ती अक्कन मला। तो अन्ने ती थोड़े बहुत, ओन्टा परिवार परिवार नू भर रई बग्गे अन्ने आलर गने गुट्ठी। और गिरजा गुट्ठी हूँ एन ग्रेजुएशन गूटी गा काला लिकन गुट्ठी। तेकर मतलब आद हूँ ग्रेटर नोएडा नू तो, लेकिन असन हूँ जैसे मलयालम गुट्ठी बग्गे, मलयालीर गुट्ठी बग्गे रआलियर मला। तो नम्है आलर कटिस कम रआलियर और जैसे दिल्ली नू हूँ काले होले एन जहाँ रआलिकन बग्गे आया गुट्ठिया, आया अन्नी वाला गुट्ठी बग्गे मनालियर तांगे बग्गे एन गिरजा गुट्ठी हूँ कटिस काला लिकन कभी कभी, लेकिन इंग्लिश मास गुट्ठी काला लिकन चाहे, कभी कभी काला लिकन, हिंदी मास गुट्ठी नू है, आया पेल्लर गुट्ठी बग्गे रआलियर तांगे बग्गे मा काला लिकन। हाँ। तेकस, हाँ, एन डिफरेंशिएट मा ननादन, एन डिस्क्रिमिनेट मा ननादन, लेकिन एक मनी मला नीन एसन कंफर्टेबल लग्गी कि निंग्है सोच विचार एसन मिलरई, असन कि नीन ओक्का इजा बेद्दे ना। हाँ, हाँ। तो अन्ने लाइक मा ख़क्खरा। तो और निंग्है ओन्टा एकदम निजी कत्थन मेनालदन, तेंगा कुल तेंगके, है ना? अनि बेंजा गुट्ठी मंजका, मंजा का? ईर तिंकन मला जमा परिस्थिति गुट्ठी नक्क गुट्ठी गा अरगन बेंजरा अन्ती। दू झार इंगड़ी बगर आर तम्है बिद्दियर आयो बाबा चइल केरर, ख़ोख़ा तम्है ती बिद्दियर का कि एड़पा हूँ संभड़ाना पड़ारी ना, तो ताम बेंजरर अक्कुन ख़द्दर गुट्ठी रअनर एड़पा नू। तो एन गा अरगदन बेंजरा और एंग्है कटिस बग्गे पढ़ाई मन केरा शायद। तो एंग्है, लाइक, एंग्है सोच विचार, लाइक, अक्कु गूटी एंगा गे आलर मला ख़क्खरका, तो फिर अरगी मना। तो एन्ने एरता ई का नम्है कुँड़ुख़ समाज नू एन्ने बग्गे पढ़चका लिखचका कम रअनर। और रअनर हूँ तो आर गही, माने, अन्ने ऐसे संपर्क कुली मना कि एन्ने बराबर लेवल गही पढ़चका लिखचका रअनर। हाँ। या रअनर हूँ तो आर जैसे कम वाला रई हूँ कुक्कोर बेंजनर, कम पढ़चका रई, है जो मन्नर हूँ बेंजनर कानर। तो दिक्कत मनी कभी कभी एन्ने, तो अन्ने नू ईद गा सच बात है कि नम्है समाज नू पेल्लर बग्गे पढ़चर लिखचर केरर, कुक्कोर कटिस तम्है आद रुझान नू चइल केरर, उल्टा पल्टा नन्नर तेकर कटिस दिक्कत गा मनी। और फिर आद हके कि दोसरा जाति नू हन्नी बेद्दे, काहे कि अपना सोच अपना ई बग्गे नंजका दय, तेकर नीन अपना सोच विचार ना आ लाइक गा मा हन्नी किर्रे ना। तो फिर दोसरा समाज नू नने होले हूँ नीन सामाजिक क्रिटिसिज्म ही पात्र बनना पड़ा रई कभी-कभी। और फिर आ लाइक निमा, क्योंकि बेंजा गा इंडिविजुअल हके ना, मतलब एन बअदन कि अपना हके कि नीन एका नेखा गने कंफर्टेबल मनादय आद हके ना। ईद मला कि समाज गे नीन बेंजरआदय चाहे जो भी ननादय, काहे कि समाज ही चलते बेंजरए और हन्नी नने होले एन्दरा मनी कि ऑलरेडी नीन जो भी कमा बाचकादय, जो भी इज्जत, जो भी हन्नी नंजकादय, आद निंग्है अगर पर्सनल लाइफ दव मा रई, जमा पानी बर्बाद मनी की ना, तो आद हूँ मना ओंगी। तो फिर हाँ, एन बअदन कि अक्कु गूटी एंग्है सोच विचार लाइक आलर मला ख़क्खरका, तो। अच्छा, अच्छा, मतलब कि अक्कुन अन्ने बेंजना की इच्छा कर रई, लेकिन अक्कुन मतलब अन्ने संपर्क करनी मना बा। कोई दिक्कत मल्ला, बेंजरा, काहे कि लाइफ गा चलते रहना चाहिए ना। एंग्है ख्याल ती गा ऐसे एन्ने मल्ला कत्था कि कुक्कोर मल्ला, पढ़चका रअनर बहुत रअनर, ठीक रई, PhD मल्ला नंजका, चाहे निंग्है बेसे मल्ला पढ़चका, लेकिन ग्रेजुएशन का रअनर, मेडिकल नू रअनर, इंजीनियरिंग नू रअनर, और फील्ड नू अच्छा अच्छा जॉब नू रअनर, IAS नू रअनर। हाँ। तो हाँ, लेकिन वही साथ नू जैसे लोकेशन ही फर्क मनी, कई सारी चीज मनी ना एक्चुअली। हाँ। तो एन्ने एन्ने चीज नू नम्है कुँड़ुख़र गे एन बओन कि समाज ता गे जे मुद्दा ला रअनर, जे समाज गुट्ठी की, मने नेखा ख़ोख़ा ई समाज एक ही बा। तो आर गे सोचना पड़ा तो, कई बार अपन समाज ता अलग ती अलग बेंजरा बेद्दना, कुकेर बेंजरा बेद्दना, लेकिन योग्य मल कत्थना। तो नम्है समाज ता अगुवा अलग ती बा बेद्दना का, ई जीवन साथी बेद्दना नू, फिर कुकेर ख़द्दर गही संग्रह नना का, हमरा के सहूलियत मनो, मने चॉइस नना करके, कुक्कोर चॉइस नना के। और होले मने जैसे नन्ना जाति ती जे, मने अलग दूसरा तरह का एकदम आस्थायित मनो। एन्ने एन्ने घोखदन, कुँड़ुख़र। हाँ, मतलब, ठीक रई, अपना समाज नू ख़क्खरानर तो कोई दिक्कत मल्ला, लेकिन एंगा गे लग्गी कि बाहरी नू अगर, मतलब, ख़क्खरानर अपने लायक तो कोई दिक्कत ही मल्ला, इन्नु रोक टोक मा मन्ना चाहिए। हो सकता है बहुत सारी चीजें अलग चीज मनी कि मतलब जैसे कि नम्है कुँड़ुख़ ता आलर चइल काना दोसरा हन्ने नू, फिर काहे कि आलर गे एन्दरा मनी मला, एसन इज्जत ख़क्खरी असन किम कानर मला शायद। इदी इंडिविजुअल रूप ती ठीक रई निंग्है बअना कि भाई इंडिविजुअल है निजी, माने देखा दिन, निजी के बेंजरना चाहे उज्जना, हिकी हिकी और अपन हिसाब से आलर सोचना कि भाई एंगा एकसन जाचो अच्छा। लेकिन सामाजिक दृष्टि से समाज ता आलर एन्देर सोचना, एन कहे कि बहुत आलर की कछनखरदन कि जैसे नेकआ नू भी कुक्को चाहे कुक्कोर, विशेषकर कुक्कोर ही तो अंता मल पड़ा की फरक। लेकिन कुक्कोर की एजुकेशन नू माय बाप, पास पड़ोस के रिश्तेदार काफी या अपने योगदान चिच्चकर, अपना आर्थिक रूप से, सुझाव रूप से, गाइडेंस जे भी रई। तो अगर अदर कास्ट नू कानर पेल्लर, होले एन्देर मनी का एक पीढ़ी गुट्ठी का और संगे समाज नू ओक्कोर, मतलब ख़ोख़ा नू का फिर समाज नू मोहरो करो, एड़पा पल्ली माय बाप गुट्ठी आर हूँ जो करो, माने ईद एक पीढ़ी, दो पीढ़ी गुट्ठी कानो, ओकर बाद हमेशा हमेशा खतम मनो। तो समाज के जे ओन्टा शिक्षित महिला रओ, या समाज के जे अदी की माध्यम से जो समाज खतरी के बरओ, अच्छा खुर्जी पट्टी, यानी आर्थिक रूप ती, आ दूसरा के चइल कालो, एन्ने समाज ता सोचना रओ, हाँ, आद अपन अपन सोच हके, अगर नीन नना बेद्ददय होले, नीन एस्ते किम हूँ नना ओंगदय, एंग्है विचार हके, आद हके कि मतलब जैसे अक्कुन एंग्है एन्दआम हूँ परिस्थिति रहचा, जैसे भी, लेकिन एंग्यो एम्बारिन एन मल ओन्दकन, अन्नेम नेकाम गे एसान किम हूँ चइल कला, लेकिन अपना रूट एन्दरा बअनय, अपना मूल हन्नी मल अम्बना चाहिए, चाहे एस्तेक बरचकादय, आद हमेशा रहना चाहिए कि हाँ, एंग्यो एम्बारी एका परिस्थिति ती एंगन पढ़ाबाचर, हन्ने ती, अबड़ा अबड़ा ती जमे सब, वो चीज रहना चाहिए, अदिन एंगा गे लगे। एंग्है आर्थिक बअना की मतलब ईद रहचा कि समाज की जे, जैसे कोहा पोस्ट नू केरा, एना महिला, लेडी, तो अगर अपन समाज नू रई, होले खर्चा का दूसरा गे मल ननो, एड़पा गे ननो, एड़पा ता रिश्तेदार गे ननो, तानिम एड़पा कमओ, है ना? तो आद ओन्टा कुँड़ुख़ समाज नू, ते उराँव समाज नू रई का। लेकिन अदर कास्ट नू केरा होले का फिर इन्ना मतलब नेला एड़पा का, माने आलस की दिन वंशज चल रई, चाहे परिवार चल रई बा। तो आद का ओन्द उल्ला का अदर कास्ट नू मतलब हो, ई रूप ती मतलब समाज ता रई। I think इन्नले कास्ट गुट्ठी नू बग्गे, हाँ, मतलब, डिपेंड ननी कि मतलब अदर का, ईद अपना अपना सोच हके। एंगा बअना कि मतलब जैसे एड़पा गा खड़ा नना ओंगदय कि जरूरी मल्ला कि नीन उर्मी बारी नीन आलस गेम नने या जो भी नने, समाज गे हूँ नना ओंगदय, नीन निंग्है इंडिपेंडेंट मन्ना चाहिए आद हके एंग्है हके। हाँ, मतलब, जरूरी मल्ला कि नीन कमाबाचका जो भी, ता आलासिन अन्ने बेद्दे डिपेंडेंट जो बेद्दे, निंग्है हन्नी तिम खर्चा चलरओ अन्ने बअना, अन्ने मा मन्ना चाहिए। ईद हके कि ई बग्गे आजकल तो इंडिपेंडेंटली, आर गने अन्ने वाला बेद्दना चाहिए कि नीन इंडिपेंडेंटली निंग्है जो भी कमाबाचकदय अन्नु कोई हक मा मन्ना चाहिए। मतलब, अन्ने, इन्नले आलर अन्ने रअनर हूँ, ने जो जोंख़र गुट्ठी रअनर जो कि निंग्है नू हक मा जताबअनर कि निंग्है जो भी मेहनत नंजकी ती अपना वो नना बअर की। तो इंडिपेंडेंस ही आद बहुत जरूरी हके ना कि मतलब ई बग्गे हन्नी नंजका। तो एंग्है इच्छा मन्ना चाहिए कि एन एन्दरा नना ओंगदन एंग्है कमाबाचका जो भी हन्नी ती। हाँ, जैसे वेल एजुकेटेड जे रअनर, है ना? और अबड़ा इबड़ा कुछ कत्थन समझनर, जे रअनर, है ना, जे एजुकेटेड या जो रअनर, आर इबड़न का समझरो नीम बाल देते हैं, लेकिन जैसे छोटे आलर जे रअनर, छोटे पोस्ट, यानी कि टीचर रअनर, नर्स रअनर, है ना? हाँ, अबड़ार मा समझार। हाँ, लैब टेक्नीशियन रअनर, are other caste नू केरर। पर इधर नन्नर की फिर आ लेडीज यार्ड नू बहुत सारा आ बेनिफिट उठाबअनर, और मतलब और इन्नु बओन एन, जैसे पेल्लारिन हूँ कटी सचेत मन्ना चाहिए, ने निंगन तमा गे इस्तेमाल ननानर, या तम्है एड़पा गे इस्तेमाल ननानर, तो कटिस निंगा गे ख़न्नो ख़ेबदा जमन एरना चाहिए कि मतलब, अदिन की बअना मतलब पेल्लार गे फाइनेंशियली इंडिपेंडेंट मन्ना बहुत जरूरी हके। हाँ, तबे मतलब, आर तम्है चाहे नीकिम हूँ, मतलब जैसे प्रियंका चोपड़ा बई ना, कि तमग्यो तम्बर जो भी रअनर जैसे भी रअनर, तो पेल्लार गे अपना इंडिपेंडेंट मन्ना चाहिए, ताकि तम्है विचार ताम उइया ओंगनर मला, नीकिम हूँ एन्दराम हूँ ननोर, लेकिन निंग्है खेड्डे नू नीन इज्जका रए, ने हूँ बआ पोल्लर एन्दरा हूँ। तो और आखिरी नू हाँ, इदी संदेश गुट्ठी कुँड़ुख़र गे, आदिवासी गे चिआ बेद्दे होले। और इदिन की बादन की मतलब एन सोचदन कि जैसे कि अगर इच्छा शक्ति कोहाँ रओ, होले ने हूँ रोकआ पोलना रई, ईद गा एंग्है बहुत बड़ा हन्नी हके, मूल एन्दरा बओ कि मतलब एन्दरा हूँ नना ओंगदय नीन अगर हन्नी रई होले। और इदिन किम बओन कि अगर, और हाँ, नम्है आलर गे अपना गुट नू मा रअना चाहिए, आलर गने मिक्सअप मन्ना चाहिए। अपना कल्चर नन अम्बा अम्बा, लेकिन मतलब दूसरार हीन हूँ, मतलब अम्बा अपना, लेकिन अख़आ गा ओंगदर ना, और बढ़िया चीजन गा नीन हन्नी सिखरआ ओंगदर ना कि चलो आ चीज बढ़िया रई, ई चीज बढ़िया रई बअना बरके। मतलब ओपन माइंडेडनेस मन्ना चाहिए। ईद मला कि एम गा इन्नुम रओम, रूढ़िवादी ने मन्नर मला कटी कटी। हाँ, थ्रू अदर दूसरर गने हूँ अपना इन्ना ती, एन्देर मनो का, माने थोड़ा सा अलग भी माइंड चेंज मनी और उनका डेवलप्ड विचार भी अलग मन्नर। हाँ, डेवलपमेंट। और ईद मला, और अम्बा हन्नी शर्मारआ कि मतलब एम गा आदिवासी हकदम, ए हकदम, तो अदिन शुरू नू मनालिया अक्कु गा नम्है प्रेसिडेंट हूँ आदिवासी हके देख तो बहुत बढ़िया से बआ ओंगदर कि मतलब एम आदिवासी हकदम और निम्है कल्चरल तेंगा ओंगदर, मतलब ईद आलर ही दिमाग नू एन्दरा उक्की रई ना कि ईर गा जंगल नू रअनर, एन्ने रअनर, एन्ने मोख़नर, अन्ने मोख़नर। लेकिन आर ही दिमाग नू नीम हन्नी नना ओंगदर कि मतलब, ऐसा नहीं है, मतलब ऐसे बओर की नीन अपना कल्चर नन, जैसे नम्है कल्चर ओन्टा एरे होले बहुत बढ़िया रई ना कि पेल्लारिन हूँ प्रोत्साहित नन्नर और जमा चीज नू ओपन माइंडेडनेस बहुत रई, जैसे फ्रीडम रई, दूसरा जात नू गुट्ठी बग्गे मल्ला। तो ई सब चीजें बहुत, कुछ कुछ बहुत, मतलब, कुछ एन्दरा जमा चीजें बहुत बढ़िया रई। अदिन नीन निम्है हन्नी दूसरा गने मिलरे जुलरे होले आर ही पर्सपेक्टिव चेंज नना ओंगदय ना। तो इलिस बहिन, निंगा गे अकय धन्यवाद चिअदन, का नीन इन्दा बग्गे बेड़ा चिच्चकी, ढेर बग्गे कत्था समझाचकी, कल्चर, संस्कृति, भाषा, निंग्है शिक्षा दीक्षा, और पद्दा एड़पा गुट्ठी की कत्था मंजा, और खेती बारी की हूँ कत्था नीन तिंगकी, कुँड़ुख़र बग्गे अगर मेनोर बिड़ा, उन ढेर बग्गे आर गे प्रेरणा ख़क्खरओ। तो ई कत्था खतरी गे निंगा गे ढेर बग्गे धन्यवाद चिअदन और मदरा नन्दन और लग्गी बअदन, कुँड़ुख़र होरमारिन हूँ और लग्गी बअदन। हाँ, चलो, बहुत बहुत धन्यवाद। और एन आशा नन्दन कि बहुत, मतलब, नेक आलर प्रेरित मनोर और फिर गर्व ही बात है कि एंगा गे हूँ पद्दा ती चोचकन हरा और आद हूँ खेती बारी नू ननादन और उन्दुल ता उल्ला नू नम्है आलारिन की सेवा नना ओंगदन। एंगा गे, मतलब, लाइक, एन सोचदन कि मतलब हो सकता है कि एन कभी समाज गे चिआ ओंगदन ख़ोख़ा, मतलब जो भी नंजकन, जो भी खरा एंगा गे, उन्दुल ता आशा नन्दन एन चिआ ओंगोन। बहुत बहुत धन्यवाद। बोल।